ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन स्वयाच्वनादीपिं, लँच्वनादीपिं सकलसित जि बिगेन तुलाधर, वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन मिडिया एम्बेसेडर पाखें छिकपिं सकलसित लसकुस नाप हनाबना तयाच्वना। टाइ डे धुंगु दु, न्युज नेपाः, वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन झीसं चाहिँ विभिन्न कथं ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु दौरान थ्व थौंया थ्व डब्ल्युटिभी ज्याझ्वः मार्फत जि छिकपिनि न्ह्यःने दं वयाच्वना। यक्व दँ धुंकल जि छुं भतिचा कारणं यानाः चाहिँ छिकपिनि न्ह्यःने दं वये मफयेगु, उकिया निंतिं क्षमा नं फ्वनाच्वना। थौं विशेष यानाः डब्ल्युटिभी ज्याझ्वः अन्तर्गत झीसं न्हियान्हिथं विभिन्न कथंया पाहांपिन्त ज्वना वयेगु दौरान चाहिँ थुगु ज्याझ्वलय् झीसं विभिन्न व्यक्तित्वपिनिगु खँल्हाबल्हा, वय्कःपिन्सं समाजय् बियाच्वंगु योगदानया चर्चा परिचर्चा यासें विभिन्न पाहांपिन्त ब्वना नं वयाच्वनागु दु। तर झीसं थौंनिसें छु कथंया ह्यूपाः छु, जुन पद्धतिया ह्यूपाः छु हयाच्वना धाःसा नि, आः धाःसा थौंकन्हय् वयाच्वंगु विभिन्न कथंया घटना विशेषयात प्राथमिकता बीगु कथं, घटना विशेषयात चाहिँ स्वाकेगु कथं झीसं विभिन्न कथंया व्यक्तित्वपिन्त, उगु घटना नाप सम्बन्धित व्यक्तित्वपिन्त थुगु ज्याझ्वःसं ब्वना, अले उगु घटना नाप सम्बन्धित जुयाः खँल्हाबल्हा ब्याकेगु आजु कयाः थौं झीसं छम्ह व्यक्तित्व, छगू घटना छिकपिनि न्ह्यःने न्ह्यब्वयेगु आजु कयाः थौंया डब्ल्युटिभी ज्याझ्वः न्ह्याकेत्यनागु जुल। थौंकन्हय् आः खँ ल्हायेमाःसा न्हू सडक अथे धइगु न्यू रोडय् चाहिँ विनाश चुचं पार्किङ हटे याये धुंकाः अनयापिं व्यापारीतय्सं थ्व पार्किङ हटे याःगु ठीक मजू, थ्व पार्किङ यानाः चाहिँ हटे याये धुंकाः जिमि व्यापारी लिच्वः लात। थ्व पार्किङ यानाः चाहिँ न्यू रोड धाये अथवा धाये न्हू सडकय् गु व्यापारी हब कथं कयाच्वंगु दु, व हब चाहिँ आः चाहिँ थ्व चाहिँ अनयापिं व्यापारीपिन्त, अनयापिं स्थानीय बासिन्दापिन्त चाहिँ विस्थापित याःगु कथंया थ्व महानगरपालिकाया निर्णय वल धकाः गु चाहिँ थ्व खँ थौं थुगु इलय् वयाच्वंगु दु। थ्व खँ गुलि तक पाय्छि खः, गुलि तक पाय्छि मजू, थ्व फुक्क खँया न्ह्यसः मालीगु, न्ह्यसःया लिसः मालीगु निंतिं जिं उगु वडाया वडाध्यक्ष, 22 वडाया वडाध्यक्ष चिनिकाजी महर्जन लिसे थौं जिं खँल्हाबल्हा ब्याकेत्यनागु जुल। विशेष यानाः वय्कः थ्व घटना नाप सत्तिक हे च्वनाः, नाप च्वनाः विश्लेषण यानाच्वनादीम्ह, अले थःगु वडाय् नं थ्व समस्या वयाच्वंगु दु, उइत वय्कलं न्ह्यःने च्वनाः गुकथं समाधान याये फइ धकाः नं चिन्तन मनन यानाच्वनादीम्ह छम्ह वडाध्यक्ष नाप झीसं खँल्हाबल्हा ब्याकेत्यनागु जुल। थ्व धयाच्वनागुलिं मेगु छगू खँ छु दु धाःसा नि, थौंकन्हय् सामाजिक सञ्जाल छगू निगू किताय् निगू धारे दु, गुम्हेस्यां थ्व पार्किङ चिकु ठीक जू, पार्किङ चिके धुंकाः न्यू रोड खुल्ला जुइ धुंकूगु दु, न्यू रोड बांलाये धुंकूगु दु, न्हू सडक बांलाये धुंकूगु दु धयाच्वंगु दु। अले हानं थन महानगरपालिकां चाहिँ आः निःशुल्क पार्किङ धकाः चाहिँ धरहराय् चाहिँ छगू निःशुल्क पार्किङ नं व्यवस्था याये धुंकूगु दु। थ्व बावजुद नं थौंया थ्व पार्किङ अवस्था गय् खः ले, थ्व पार्किङ गुकथंया लिच्वः लाकाच्वंगु दु धयागु खँय् खँल्हाबल्हा ब्याकेगु निंतिं थौं झीसं छम्ह पाहां भाजु चिनिकाजी महर्जन जुयाः थौंया डब्ल्युटिभी ज्याझ्वःसं थौं सम्भवतः निकः कथं झीसं वय्कःयात थुगु ज्याझ्वःसं ब्वनातयागु जुल। वय्कः थ्व स्वयाः न्ह्यःने नं वय्कलं थुगु दबुलिइ वयाः थःगु नुगः धुंकूगु अनुभव दुम्ह व्यक्तित्व नाप थौं झीसं खँल्हाबल्हा ब्याकेत्यनागु जुल। चिनिकाजी, दकलय् न्हापां थुगु ज्याझ्वःसं वडाध्यक्ष लसकुस नाप हनाबना तयाच्वना, ज्वजलपा छितः। ज्वजलपा, यक्व यक्व सुभाय्। हजुर। आः जिं पृष्ठभूमिइ धया थ्व न्हू सडकय् चाहिँ विनाश चुचं चाहिँ येँ महानगरपालिकां चाहिँ गु पार्किङ हटे याये धुंकाः चाहिँ चिनिकाजी महर्जनजुयागु भूमिका चाहिँ जिमिसं गथे ताय्का धाःसा नि, गन गन चाहिँ ठीक दँ जू धकाः धाइगु, गन गन चाहिँ वनाः चाहिँ थ्व पार्किङ हटे याःगु ठीक मजू धकाः आन्दोलनकारी नाप नं जुलुसय् न्ह्यःने वनाच्वनीगु हुँ। स्पष्ट धारणा तये माःसा चिनिकाजी महर्जन वडाध्यक्ष चाहिँ थ्व पार्किङया पक्षय् खः या विपक्षय् खः, खँल्हाबल्हा अनं हे सुरु याये, गय् खः? एकदम बांलाःगु न्ह्यसः तयादिल। दकलय् न्हापां ला चाहिँ चिनिकाजी डे वानंनिसें पार्किङ गय् यायेगु, गथे यायेगु, थुइ व्यवस्थापन छु जुइमाः धइगु चिज एकदम स्पष्ट ममनु खः। अथे धइगु थौंनिसें 18 दँ न्ह्यः 65 सालय् केशव स्थापित मेयर जूगु टाइमय् नं तत्कालीन समयय् नं न्यू रोडय् चाहिँ पार्किङ निषेध यायेगु, नो भेहिकल जोन यायेगु धयाः कुतः याःबलय् न्यू रोडया बजारया निंतिं पार्किङ माः, थ्व छगू बजार खः। अय्जूगु कारणं पार्किङ छगू कम्पोनेन्ट, बजारया छगू कम्पोनेन्ट, थ्व सुविधा माः धयाः चाहिँ आन्दोलन यानाम्ह आन्दोलनकारी थौं संयोजक धायेमाल, वडाध्यक्ष जुयाच्वंगु दु। थ्व वडाध्यक्ष जुयाच्वंगु दौरानय् सुरुइ विद्यासुन्दर मेयर जूबलय् थौंनिसें 5 दँ न्ह्यः चाहिँ ठ्याक्कं ब्यूबलय् अबलय् नं जिगु बिमति दु खः। पार्किङ सीमित, उपयुक्त व निःशुल्क जुइमाः धइगु जिगु मान्यता खः। राज्यं नागरिकतय्के, सवारी धनीतय्के यक्व कथं इपिं कर कयातःगु दु। गाडी काल धाःसा 300%, 200% कर दु, मखु ला, मोटरसाइकल काल धाःसा सयौं पर्सेन्ट कर दु धायेबलय् चाहिँ आः नं व गय्बलय् नं कर कायेगु सिबें नं महानगरवासीतय्त चाहिँ थुगु ढंगं कर काये मज्यू। अय्जूगु कारणं थुइत निःशुल्क, उपयुक्त, सीमित थासय् यायेमाः धइगु। अले व व्यवस्थापनय् चाहिँ स्थानीय मनूतय् सहभागिता दयेमाः धइगु चाहिँ जिगु मान्यता खः। तर व टाइमय् नं थ्व मान्यता, थ्व माग चाहिँ अवहेलना जुल। उकिं नं जिगु बिमति खः। तर थ्व 5 दँ तक चाहिँ मेयर विद्यासुन्दर पालय् चाहिँ एज अ पाइलट प्रोजेक्ट काठमाडौँ महानगरय् पार्किङ व्यवस्थापन परीक्षणया निम्ति 5 वर्ष तक ब्यू। तर व दौरानय् व 5 दँया समय अवधि क्वचायेसाथ चाहिँ हानं आःयाम्ह मेयरं नं 81 थुइत चाहिँ अन च्वंपिं सम्बन्धित भूगोलयाम्ह वडा अध्यक्षके सल्लाह मयासें, समन्वय मयासें, सहकार्य मयासें, समर्थन मकासें गुगु ज्या जूगु दु। उकिं नीतिगत रूपं नं धायेगु खःसा संघीय थ्व देशय् आःयागु संविधान प्रदत्त हक अधिकार कथं छु थासय् गय् यायेगु, न्यूरोडय् छु याये ज्यू मज्यू, छु माः म्वाः धयाः चाहिँ अन च्वंम्ह वडा अध्यक्षत ला अन च्वंपिं जनतातय्सं ल्ययातःगु दु। न्यूरोडय् पार्किङ तयेमाः कि म्वाः, गय् यानाः तयेगु धइगु विषयलय् चाहिँ छलफल यायेत, निर्णय यायेत, माग यायेत चाहिँ छम्ह वडा अध्यक्ष ल्ययातःगु दु, प्यम्ह त्वालं त्वालं वडा अध्यक्ष ल्ययातःगु दु। थ्व सारा व्यवस्थायात, अभ्यासयात चाहिँ वय्कलं जनताया अभिमतयात अस्वीकार यासें गुगु ढंगं चाहिँ 81 एकलौटी वय्कलं निर्णय यानाः छगू हठात सूचना बियाः चाहिँ थ्व पार्किङ चीकेगु ज्या जुल। थ्व चाहिँ थनयागु चाहिँ अभ्यास परम्परा विपरीत खँ खः। छाय्धाःसा दक्व चिज मेयरं यायेगु खःसा वडा अध्यक्ष चुनाव हे जुइमाः नि। जिमिगु खँ थ्व हे खः। छम्ह जनप्रतिनिधि मेम्ह जनप्रतिनिधि सम्मान मयाःगु अवस्था खः। व जक मखु, धात्थें धायेगु खःसा मेयर बालेन ल्याय्म्हतय्गु छगू आशय केन्द्र काठमाडौँ महानगरयागु यक्व राजनैतिक न्यारेटिभ्सत चेन्ज याना वःम्ह पति। महानगरय् चाहिँ मेयर गय्म्ह जुइ धाःसा चाहिँ बहुसंख्यक समुदाय सदस्य अय् नेवाः जुइगु पति मनूतय्गु पति एजम्पसन खः। राजनैतिक दलयाम्ह पति जुइमाः, प्रमुख राजनैतिक दलयाम्ह जुइमाः, अय् एमाले कांग्रेसयाम्ह जुइगु पति व भाष्यत नं वय्कलं तोडे याना झाःगु खः। अथे व जक मखु, छम्ह परिपक्वम्ह अनुभवी जुइमाः, व चिजय् नं तोडे याना वःम्ह छगू, धात्थें धायेगु खःसा नेपालया राजनैतिक परिदृश्य छगू आशय केन्द्र जुयाः चाहिँ त्याःम्ह उम्मेदवार थौं चाहिँ थ्व अभिव्यक्ति बियाच्वनाबलय् थ्व हे संस्थायाम्ह मेम्ह वडा अध्यक्षं मेयरया विषयलय् थ्व खँ ल्हानाच्वनाबलय् धात्थें धायेगु खःसा वय्कःयात भोट कुलकुपिं व 66 हजार, 63 हजार मतदातातय्त नुगलय् स्याये फु। तर नं वय्कःयागु नेतृत्व, वय्कःयागु अभिभावकत्व, वय्कःयागु चाहिँ भूमिकायात झीसं चाहिँ छुं छुं विषयलय् सही वा गलत चाहिँ धायेमाः। थौंकन्हय् चाहिँ छिकपिन्सं न्यनादीगु दु, बालेन सिटी धाइ। बालेन सिटीया वय्कलं धाःगु टाइमय्, खंगु टाइमय्, न्यंगु टाइमय् विरोध यायेमाःगु खः। धात्थें काठमाडौँ थ्व येँ देय् 2500 वर्ष पुलांगु सभ्यता, संस्कृति, धरोहर दुगु पति थ्व थाय् शासन याःगु 1.5 वर्ष दत। अले 1.5 वर्ष भित्र मेयर नामं थ्व शासन, अले थ्व शहर नामकरण जुइ फइ ला? अले मेयर बालेनं थ्व खँ मथूगु खः ला, मताःगु खः ला? धायेबलय् होइन, थ्व नाप जि नाप थ्यनाः अभिव्यक्ति प्वंका च्वनागु थुगु इलय् चाहिँ अन कार्यपालिका जुइ, अन चाहिँ छिकपिनि बैठक जुइ, बैठकय् चाहिँ चिनिकाजी महर्जनया सः चाहिँ थुकथं थ्व कि मथ्व, बालेनया न्ह्यःने चाहिँ चः थ्वय्के फुम्ह चिनिकाजी महर्जन खः कि मखु, गय् खः? अवश्य नं, ई वःगु टाइमय् मला चिनिकाजीया सः गबलें तिसः नं मजू, ल्यूने नं मलाः। छिकपिन्सं स्यू जुइ, थ्वसे न्ह्यः शंखबोलय् थन जिमि वडायाम्ह छम्ह दाजुयाम्ह जग्गाय् चाहिँ मेयर बालेनया नेतृत्वय् अतिक्रमण जूबलय् व टाइमय् नं विरोध जूगु खः। व टाइमय् समग्र चाहिँ झी थ्व विषयलय् चाहिँ अस्वीकृति दुपिं, असहमति दुपिं मनूत वनाः व टाइमय् झीसं चाहिँ वय्कःयागु व अतिक्रमणकारी गतिविधि झीसं नियन्त्रण यानागु खः, झीसं नियन्त्रण यानागु खः। अय्जूगु कारणं चाहिँ अन्याय जूगु अवस्थाय्, अत्याचार जूगु अवस्थाय्, जनतायात मछिंगु अवस्थाय् चिनिकाजी न्हापा नापं दइ। थ्व चिजय् सः थ्वय्के माःथाय् चाहिँ सः तिसः जू नं मरु, सुंक जू नं मरु, नम्वं नं मरु, मखु ला। का, तर जितः छगू धाइदिसँ, बुँदागत रूपं धाइदिसँ। बुँदागत रूपं छु धाइदिसँ धाःसा नि, पार्किङ हटे जुइ धुंकूगु थुगु अवस्थाय् चाहिँ जिमिसं यक्व साधन तयाः जिमिसं बुँदागत रूपं धाये। नम्बर 1। जि छगू पहिला जिमिसं छगू पुंगि साधन रूपय् जिमिसं स्वयेबलय् चाहिँ व्यापारी हिसाबं मस्वये, साधन तयाः चाहिँ जिमिसं स्वये, आम नागरिकतय्सं साधन तयाः स्वयेबलय् लतब्या खने दु, यचुसे खने दु, पिचुसे खने दु, कालोपत्रे सडकय् चाहिँ झीसं पार्किङ तये मते धाःबलय् यक्व स्वयेबलय् चाहिँ बांलाःगु निर्णय चाहिँ आम जनतातय्सं अथवा धाये यक्व थुकिं थुइकाच्वंगु थुइ अवस्था दु। सामाजिक सञ्जालय् खःसा जय बालेन, बालेनया जय बालेन, गुड जब बालेन धकाः अयो कमेन्ट झीसं वयाच्वंगु दु। तर छत्वाः मनूतय्सं झीसं चाहिँ थ्व नं मज्यू धकाः धाइच्वनागु दु। आः थुइत चाहिँ गय् खत, व कमेन्ट, व वयाच्वंगु खँयात चाहिँ छिं गुकथं चाहिँ थ्व थ्व हे मखु थ्व हे खः धकाः चाहिँ पुष्टि यानादी? न्यूरोड धयो, व न्यूरोड थः हे छगू चाहिँ गयो बजार ल्हायेबलय् चाहिँ सम्पदा जुइ मखुला। न्यूरोड धयो थौंसे चाहिँ झन्डै 100 वर्ष न्ह्यः स्थापित जूपति, सुरुवात जूपति बजार खः। थ्व बजार नाप इन्टर रिलेटेड असं नं खः, वंघः नं खः, मखं नं खः, नाप किलागः नं खः, लगं नं खः। थ्व धयो चाहिँ छु धाःसा न्यूरोड नाप च्वंपति मेमेगु बजारत नं थ्व नाप स्वानाच्वंगु दु। असनय् झिगूचा न्यानाः मनूत न्यूरोडय् वयाः मोबाइल न्याउ जुइ, तिसा न्याउ जुइ। अले मखनय् चाहिँ कस्मेटिक सामान न्यानाः न्यूरोडय् चाहिँ जिन्स प्यान्ट न्याउ जुइ वा मोबाइल न्याउ जुइ। थ्व धयो चाहिँ थ्व बजारया इन्टरडिपेन्डेन्सी, इन्टर रिलेसन चाहिँ झीसं थुइके माल। नम्बर 1 चाहिँ बजारय् हल्ला जुइफु, बजारय् हुलमुल जुइफु। थ्व ला बजारया क्यारेक्टर हे खः। हुलमुल हे मजूसा, अले हल्ला हे मजूसा छु जुयाः बजार जुइ? झीसं हुलमुल जुल कि बजार थें हुलमुल धाइ, हल्ला जूसा बजार थें हल्ला याये मते। थ्व धयो छु धाःसा बजारय् वयाः चाहिँ व सानी पाये थें, बजारय् वयाः चाहिँ तास चले थें ज्याःपति व शान्ति खोजे याये मजिल। अन वयाः चाहिँ व सुंसां दंपति चाहिँ झीसं अयो माहौलत एक्सपेक्ट याये मजिल। न्यूरोड धइगु थाय् ला चाहिँ तिसा न्यावंपति ग्राहक नं दइ, मोबाइल न्यावंपति बजार नं दइ, अले चाहिँ निम्तुपु वयाः चाहिँ रेस्टुरेन्ट नं वने, थ्व थ्व चाहिँ मल्टिपल अथि कन्सर्न युपति मार्केट जूगु कारणं थ्व बजारया क्यारेक्टर, थ्व उपभोग्य बजार खः। थन वइपिं जस्तै अन चाहिँ नेपालय् दकलय् वित्तीय कारोबार जुइपति थाय्‌त मध्ये छगू लाः। अन चाहिँ न्हि अर्बौं ट्रान्ज्याक्सन जुइका, करोडौं ध्यबा चाहिँ ज्वनेमाः। अले चाहिँ न्यूरोडय् च्वंपति बैंकं चाहिँ थःगु ध्यबा ल्ययेत, अले चाहिँ गाडी चाहिँ अन आधा घण्टा पीमाल फु, 15 मिनेट पीमाल फु, अले चाहिँ ट्राफिकं सिटी पियाच्वंगु अवस्थाय् बैंक तक दनावने अवस्था दु। अले बागबजारय् चाहिँ सवारी साधन दिकाः न्यूरोडय् तिसा न्याः वये फइ ला? न्यूरोडय् चाहिँ दसौं लाख, 15 लाख तिसा न्यायेत व मनुखं झोलाय् चाहिँ ब्यागय् तयाः तिसा ज्वनाः वने फइ ला? गय् यानाः चाहिँ सम्भव जुइ? दक्व मनूतय् चाहिँ थ्व व्यावहारिक पक्ष नं स्वयेमाः। मेगु खँ छगू छु धायेबलय् चाहिँ आः थ्व न्यूरोड चाहिँ थौं सुनसान दंगु चिज चाहिँ सफा जुल धाये मज्यू झीसं। छता खँ छु धाःसा थ्व थ्व टर्म्स एन्ड थुइकेमाः। छम्ह माझिं न्यानाच्वंगु चाहिँ उइ रोजगारया लागि खःसा, मेम्ह छम्ह मिलियनियरं चाहिँ न्यानाच्वंगु खःसा व शौकया लागि जुइ फु। अय्‌जूगु कारणं थ्व दृष्टिकोणयात झीसं थुइकेमाः मखुला। थौं निजा बालं बियाः, छेलियो मातं बाला बियाः मेथाय् च्वय् थः च्वनाः जीवनयापन यानाच्वंपिं मनूत नं दु। न्यूरोडय् चाहिँ बजार दुगु कारणं लगमय् थन ध्वछेँ थुकी उकी बजार चले जुयाच्वंगु जुइ फु। थ्व धइगु चाहिँ छु धाःसा थ्व बजारया क्यारेक्टर, थ्व बजारया आवश्यकता माग मथुया खः। थौं थ्व पार्किङ हटायेगु सुइ माग अनुसार खः ले सा? सुइपति गुनासो वयाः चाहिँ थ्व मेयरं हटायेगु ले सा? सुनां गुनासो याःगु जुइमाल का, जि थन एम्बुलेन्स यंकबलय् डिस्टर्ब जुल, जि थन न्यासि वनेबलय् द चाहिँ मछिन, व छु कारणं खः? न्यूरोडय् चाहिँ मोबाइल न्याःम्ह मनू नं द एकदमै थन हुलमुल जुल धाःगु ला पक्का मरु। न्यूरोडय् चाहिँ तिसा न्याःम्ह मनू नं ला न्यूरोडमा जाने भनिया गबलें धाःगु हे मखु। धाःबलय् सुइ माग, सुइ गुनासो खः कि गु कारणं थ्व पार्किङ हटायेगु? पार्किङ झीसं आः नं धयाच्वंगु दु। म्हिगः ब्यूगु पार्किङय् मछिं मज्यू चिजत दु। व चाहिँ सुधार यायेगु खः। छाय्‌धाःसा म्हिगःयागु पाइलट प्रोजेक्ट धाःगु खः। पाइलट प्रोजेक्टया मिन छु धाःसा छगू परीक्षण खः। व परीक्षणया अध्ययन जुइमाल, व परीक्षणया प्रतिवेदन वयेमाल, व कथं चाहिँ छु याये ज्यू, गज्यू, मज्यू धइगु चिज स्थानीय बासिन्दा नाप, स्टेकहोल्डर नाप, अन च्वंपिं स्थानीय समुदाय व जनप्रतिनिधि नाप सल्लाह यानाः चाहिँ आः थथे यानाः वनेगु नि धयाः धायेगु ला कि थःगु स्टन केन्द्र चाहिँ मला चमत्कार याये थें ज्याःगु व ढंगं ज्या जुल, थ्व ढंगं विकास जुइ फइ मखु। विकास जुइगु नीति व कार्यक्रम धइगु गय् जुइमाल धाःसा व कार्यक्रमत लागू जुइबलय् मनूतय्‌सं ताल थाये माल। दमन यानाः विकास जुइ फइ मखु। प्रहरीया पहराया दुने चाहिँ विकासया छुं नं कार्यक्रमत चाहिँ झीसं चाहिँ कार्यान्वयन याये फइ मखु। थुकिं द्वन्द्व जक हइ। मखु ला? थ्व द्वन्द्व हइच्वं धइच्वं चाहिँ जि दाइपट्टि सामाजिक सञ्जालं स्वया, दाइनं थ्व इलय् चाहिँ जि नाप खँ ल्हानाच्वनागु चाहिँ पार्किङ चाहिँ दयेमाः, पार्किङ चाहिँ थ्व चाहिँ भतिचा निर्णय हथासं वल धइगु थें आवाज छिं दय्‌कं च्वंगु इलय् चाहिँ छु सामाजिक सञ्जालय् छगू छु दु धाःसा चाहिँ धरहरा पार्किङ खुला धइगुपट्टि चाहिँ खुसी खबर धकाः नं छिं प्वंका च्वंगु दु। अय्‌सा आः येँ महानगरपालिका चाहिँ धरहरा पार्किङ खुले जुइ धुंकाः चाहिँ थ्व समस्या चाहिँ समाधान खः धइगुपट्टि जिमिगु माग खः। बिगेनजी, थ्व नं जिमिगु माग खः। धरहरा अन अन्डरग्राउन्ड म्हिगः चाहिँ छिं नं न्यने दु जुइ। चिनकाजीं धरहरा प्रोजेक्टया समर्थन यात, झिल्के टावर दय्‌केत समर्थन यात। छगू हे छगू कारण छु ले धाःबलय् चाहिँ धरहरा नाप नाप धरहरा धइपट्टि व टावर जक धस्वाइ मखु, उइ नाप नाप चाहिँ थन च्वंपिं थ्व भित्री शहरयापट्टि प्यंगू न्यागू च्यागू झिगू वडायात चाहिँ आर्थिक रूपं नं चाहिँ समृद्धि हइपट्टि छगू बजारयात ल्वःपट्टि, बजारयात माःपट्टि पार्किङ नं वइ धयाः झीसं समर्थन यानागु खः। छाय् झी नेवाः कम्युनिटीत मेमेगु चिजय्, यक्व चिजय् झी ल्यूने लाये मखु ला। थौं झी व्यापारय् ल्यूने लात, राजनीतिइ ल्यूने लात, मेगु यक्व चिजय् ल्यूने लाःसां तबि नं झीके छुं छुं झीगु आर्थिक जीवनय् चाहिँ निजा बालं तयाः च्वय् तल्लाय् थःपिं च्वनाः नं जीवन यापन यानाच्वंपिं यक्व नेवाःत दनि। इमित नं छगू कथं थुकिं चाहिँ छु याइ धाःबलय् तिबः बी, बजार दुसरय् थन च्वंपिं स्थानीय मनूतय् चाहिँ निगः पिंगः आर्थिक रूपं चाहिँ लबः दइ धइगु हिसाबं व पार्किङ स्पेस तुलिं झीसं समर्थन यानागु खः। तर थौं म्हिगः झीसं चाहिँ मोहनीया टाइमय् चाहिँ परीक्षण रूपय् निःशुल्क सुरु याना। 22 वडां स्थानीय जनतां अन च्वंपिं संघ संस्थां मिले जुयाः याःगुपट्टि चाहिँ छगू सफल परीक्षण दइ छु धाःसा पार्किङ निःशुल्क याये फइ। पार्किङ चाहिँ व्यवस्थित याये फइ। तर उखुन्हु चाहिँ थ्व हठात चाहिँ आः व मेयरं चाहिँ घोषणा याये धुंकाः इतःमितः कन मनूत पार्किङ मदयाः जिं राजु पाण्डेयात धया, थ्व मेमेथाय् चाहिँ महानगरयापट्टि मेयरयापट्टि चाहिँ खुब असिं खनेदत। अन डोजर चले यानाः पार्किङ खोले यायेमाल, मखु रे जिमिसं वनाः चाहिँ अन डोजर चले यानाः चाहिँ पार्किङ खोले यायेमाल। आः तत्काल थ्व पार्किङ खोले यायेमाल धाःबलय् छगू कथं चाहिँ व निकास पिहां वःगु खः। तर जिमिगु माग उलि जक मखु। जिमिगु माग म्हिगः बियातःगु पार्किङ स्पेस नं मछिंगु थासय् जिमिसं तयेमाः धयागु मखु। जिगु म्हिगः नं बिमति थ्व हे खः कि मछिंगु थासय् नं लबः कायेत, राजस्व उठायेत चाहिँ पार्किङ बिल धयागु खः। अय्‌जूगु कारणं छु धाःसा झीसं चाहिँ पार्किङ स्पेस रूपय् थौं झी बाध्य जुयाः तयेबलय् सम्पदा क्षेत्रय् तयाच्वनेमाः, उइत नं चाहिँ झीसं सीमित यानाः यंकेमाःगु दु। हला। सडकय् चाहिँ थाय् थासय् चाहिँ तयातःगु उइत नं सीमित यानाः यंकेगु खः, व्यवस्थित यायेगु खः। प्लस चाहिँ छगू छु ला थौंकन्हय् छगू भ्रम, महानगरपाखें मेयरया नेतृत्वय् चाहिँ छगू टिम दु। सामाजिक सञ्जालय् चाहिँ कालोपत्र भएको ठाउँमा चाहिँ पार्किङ हुँदैन धाइ। वय्‌कःपिन्त जिं च्यालेन्ज याना, थौं नं संसारय् अधिकांश पार्किङ धइगु ब्ल्याक टपिङ जूथाय् पिचय् जुइगु खः। छाय्‌धाःसा थौंकन्हय् चाहिँ सवारी साधनयापट्टि चाहिँ नेपाल थें ज्याःगु अझ चाहिँ मला तेस्रो थें गरिब मुलुकय् व हे स्रोत साधन एकदम कमी जूथाय्, पूर्वाधारयापट्टि कमी जूथाय् चाहिँ व हे सडकय् पसः नं तयाच्वंगु दु, व हे सडकय् गाडी नं गुले जुइ, व हे सडकय् चाहिँ पार्किङ नं याये छगू स्वाभाविक खः। झीगु चाहिँ स्रोत साधन पूर्वाधारया कमीया कारणं थ्व चिजयात, झीगु थ्व अभावयात, झीगु थ्व चाहिँ चरित्रयात, विशेषतायात चाहिँ मखुसा थुइमाल, सम्मान यायेमाल धइगु खः। मेगु खँय् थ्व हे खँय् छगू न्ह्यसः जितः छु वल जुल धाःसा नि। व हे सडकय् पार्किङ, व हे सडकय् बजार, व हे सडकय् चाहिँ मन्तुन न्यासि वने धाःसा व छगू चाहिँ हास्यास्पद खँ मजिल, व ला झन गन्जागोल जुइ जिन, बजार नं अने वनेगु, बजार गाडी नं अने वनेगु, गे पार्किङ नं अने तयेगु, गे झन ला गोजामा जुइ जिन व। बजार सवालय् जिं धाये, थ्व बजारया सवालय् काठमाडौं महानगरपालिका आः फुटपाथ बजारया गय् यानाः व्यवस्थापन याये सवालय् उकी महानगरपाखें चाहिँ प्रतिनिधित्व यानाम्ह जि। मला जिं छितः थ्व धाये। व महानगरय् चाहिँ महानगरपाखें चाहिँ प्रतिनिधित्व यानाम्ह जि जुल, जिं छितः छगू छु धाये धाःसा आःयापट्टि महानगरं व प्वाथय् दुम्ह मिसा न्यासि वनेमाःगु, अले नकतिनि मचा बूम्ह मिसा न्यासि वनेमाःगु, बुराबुरी तुतां च्वयाः न्यासि वनेमाःगु, अले मस्त स्कुल वनेमाःगुपट्टि लँय् चाहिँ पसः तय्‌काः चाहिँ बजार याकेगु चाहिँ सम्भव मदु। उकिया लँय् छु ले महानगरं चाहिँ अय्‌पिन्त पहिचान यानाः धात्थें इपिं चाहिँ फुटपाथ पसः तये माःपिं खः कि मखु? मला, इमित स्टार्टअपया लागि सीमित समयलय् सीमित चाहिँ थासय् तोके जूपट्टि चाहिँ दिं खुन्हु यानाः झीसं या व्यवस्थापन व अध्ययन यानाच्वनागु दनि। हचुवाया भरय् आः म्हिगः थें मखु। व जुंगा बिस्तारं थ्व चाहिँ दक्व बिस्तारं चाहिँ समाधान जुइ। मला, तर पार्किङ विषयलय् धायेगु खःसा झीगु बाध्यता खँ कनु खः, थ्व बाध्यता झीगु सडकया बाध्यता खः, झीके पूर्वाधार मरु। मखुला, अय् जूगु कारणं सडकय् नं चाहिँ थ्व पार्किङ नियन्त्रण माःगु झीगु बाध्यता खः। तर अय् धयाः चाहिँ संसारभरि चाहिँ सम्पन्न मुलुकय् मरु मखु। सम्पन्न मुलुकय् नं इभेन चाहिँ अफरोड पार्किङ धइगु संसारभरि प्र्याक्टिसय् दु। अले नेपाल थें ज्याःगु थासय् थ्व काठमाडौं महानगरपालिका 880 मिटर लँय् चाहिँ पेटीनापं दुगुपति पार्किङ याये ज्यूगु बहुत कम खः का। अले व गन ले धाःसा चाहिँ झी थें ज्याःगुपति न्यू रोडया नाप नापं तुं, न्यू रोड धइगु चाहिँ पेटीनापं दुगुपति सडक, मखुला, थन चाहिँ अर्बनाइजेसन जूबलय् दकलय् न्हापां छगू इतिहास दुगुपति, मखुला, पेटीगु सडक दुगुपति चाहिँ सडक नाप पेटी दुगुपति थ्व न्यू रोड दुगुपति सुरुवात जूगु टाइमय् सायद म्हिगः छिकपिन्सं न्यंगु दइ चाहिँ न्यू रोड दथुया पार्किङ दु। थौं आः समय माग अनुसार, आवश्यकता अनुसार झीसं चाहिँ थ्व मजिल याः हटे याये यंकाः थौं चाहिँ थाय्‌थासय् झीसं चाहिँ पार्किङ बिजनेस कम्प्लेक्सय् तयातःगु दु। अय् जूगु कारणं छु धाःसा सडक ग्राहकया नं खः। सडक लँय् न्यासि चाहिँ न्यू रोडय् चाहिँ तुलतुल स्वयाः चाहिँ अले न्यासिनिपिं लागि त मखु। अले न्याः वइपिं मनूतय् नं खः कि मखु सडक। अले व ग्राहकयात बीमाःगु सुविधा खः कि मखु। ग्राहक चाहिँ न्यासिमा, आः न्यू रोडय् मोटरसाइकल ज्वनाः चाहिँ न्याः वये मरु। न्यू रोडय् गाडी गयाः न्याः वये मरु धयाः झीसं थ्व अभोइड यात धाल धाःसा न्यू रोडया बजार रहे जुइ कि मजुइ। थौं थ्व उपभोग्य बजारय् गन चाहिँ मनूत चाहिँ मोबाइल छगः कायेत चाहिँ ब्वाँय् वयाः चाहिँ 5 मिनेट भित्र चाहिँ हथासं वयेमाःसां छ्यूगु बजारय् पार्किङयात झीसं चाहिँ समस्या रूपय् काये मजिल। पार्किङ व्यवस्थापन धाल थ्व छगू सुविधा खः। अय् जूगु कारणं थ्व व्यवस्थापन यायेगुली भूमिका अधिकार चाहिँ स्थानीय जनतायात बीमाल। अय् जूगु स्थानीय चाहिँ अन च्वंपिं समुदाययात प्रतिनिधित्व वडायात बिल धाल थ्व सायद जिगु विचारं थ्व असम्भव मखु, अले अलोकप्रिय नं जुइ मखु। अय् जूगु कारणं चाहिँ थ्व मेयर बालेनयात जिमिगु माग छु धाःसा स्थानीय जनतापाखें जिं थौं थ्व माग यानाच्वना। थौं थःगु हे थासय्, थःगु हे छेँय् थ्व द्वन्द्वया अवस्था जुल। महानगरय् छगू हे संस्थाय् च्वनाः स्थानीय जनतायात संसारभरि चाहिँ डेभलपमेन्ट स्टडिज छु ल्हाइ धाःसा छुं नं विकासया नीतित कार्यक्रमत धइगु बटम टु टप खः। जनतां माग यात, स्टेकहोल्डरं माग यात धाल धाःसा उकी चाहिँ व कार्यक्रम लोकप्रिय नं जुइ, व कार्यक्रम सफल नं जुइ। तर थन ला गय् जुल धाल धाःसा विकास लाडे याः, मखुला। मेयर बालेन निम्ह पिन्नंनिसें ब्रह्माण्ड तक चःस्यूम्ह एकदमै चाहिँ थःथम्हं चाहिँ सर्वज्ञता, मखुला, वं धाःगु चिज लागू हे जुइ, वं धाये धुंकाः लिचिले मज्यू, लिफः स्वये मज्यू थें ज्याःगु थ्व गु छगू थौंकन्हय् चाहिँ न्हू ढंगं चाहिँ वय्‌कःया व्यक्तित्व बुझे व चाहिँ तसकं रङ खः। मखुला, धात्थें वय्‌कः थें ज्याःम्ह छम्ह युवा चाहिँ नेतृत्व महानगरय् थौं घडी वःगु टाइमय् झीसं वय्‌कःयात चाहिँ स्यनी, वय्‌कः चाहिँ गलत लँय् लाइ विचलित जुयाः झीसं च्यूताः कायेमाः। मखुला, म्हिगःया थ्व व्यवस्थाय् म्हिगः पुलांगु पार्टीपिं मनूतय्‌सं नं यक्व गुनासो दु, यक्व कम्प्लेन दु अवस्थाय् छम्ह न्हू सम्भावना दुम्ह मनू वःगु खः। व नेतृत्व झीसं मस्यनेमाः। वय्‌कलं जनताया पक्षय् भिंगु ज्या याये फय्‌के मयासें काम नं याःगु खःसा थौं थ्व ऐतिहासिक महानगरया नां काठमाडौं तोडे यानाः बालेन सिटी धाःगु टाइमय् ताली थाइपिं, समर्थन याइपिं, लाइक याइपिं चाहिँ मनूतय्‌पिं भिडं बालेन सत्य जुइ मखु, बालेन सुरक्षित जुइ मखु। बालेन खनिन्छ, थ्व रङ डिसिजन याये टाइमय्। मखुला, न्यू रोडय् जनतां माग मयाःपति, न्यू रोडय् जनतां गुनासो मयाःपति, न्यू रोडय् जनतां माग मयाःपति वय्‌कलं बीमाःगु जरुरत नं मरु, न्यू रोडय् जनतां गुनासो मयाकं छुं चीके माःगु जरुरत मरु। न्यू रोडय् जितः छगू खँ ल्हाइसे, न्यू रोडय् जनतां माग मयाः, न्यू रोडय् जनतां चाहिँ छुं मयाःपति चीके माःगु जरुरत मरु धाइच्वनागुलिं चाहिँ छकः चाहिँ जिमिसं नं व पार्किङ स्वयेले, व पार्किङ सुनां उठे यानाच्वं, पार्किङ ध्यबा गन वनी, पार्किङय् चाहिँ व ध्यबा चाहिँ गुकथं युटिलाइज जुयाच्वंगु धइपति थ्व स्पष्ट रूपं जवाफ चाहिँ मवः। अन चाहिँ आः थ्व पार्किङ चाहिँ गु अन ठेक्का कट्टा कयाः नयाच्वंपिं मनूतय्‌सं चाहिँ काये मखंनि, थ्व विरोध याःसा वइच्वं धकाः थथे द्वपं चाहिँ विरोध याइपिन्त चाहिँ वइच्वंगु दु। थ्व न्ह्यसःलय् छु धाइ, गय् खः? अन ठिकै चाहिँ पार्किङ अन गय् खः, उठे जुयाच्वंगु दु, गय् खः, छितः जानकारी दु कि मदु, गय् खः व? थौंकन्हय् छगू मिडिया गय् च्वं दु धाःसा छिं न्यंगु दइ नि, छगू संसारय् चाहिँ प्रचार यक्व जुल कि छु जुल, जस्तै अजिनोमोटो धाःगु पति। संसारय् आःतक नं झी विशेष यानाः नेपालय् थें थें गरिब देशय् ला चाहिँ अजिनोमोटो नल कि याकनं सी, कुँय् खिया जुइ यात धाइगु। तर अय् खःसा ला जापानिजत ला यक्व मम्वाये माःगु खः नि। मखुला, संसार दकलय् अप्वः म्वाइपिं जापानिजत दकलय् अप्वः अजिनोमोटो नइपिं नं इपिं हे जुइ। अय् जूगु कारणं थ्व हल्लाइ भरय् जुइ मजिल। मखुला, यदि थौं तक जिं पार्किङ निशुल्क जुइमाः धइगु पक्षय् दकलय् न्हापां वकालत यानाम्ह पति का जि। जिं चाहिँ व ठेकेदारतय् पक्षय् गबलें खँ ल्हाये मखु जुल ला। मला। अय्‌जूगु कारणं ठेकेदार धइपिं नं चाहिँ सशुल्क पार्किङया चाहिँ पक्ष पोषण याइपिं खः इपिं। जिं पार्किङ निशुल्क ला मजू, पार्किङ निशुल्क ला मजू। मजू चिज मेगु का। तर जिं चाहिँ मजू चिज ला, चिनकाजी वडाध्यक्ष चिनकाजी चाहिँ पार्किङ निशुल्क जू धाइच्वनी माःबलय् मजू तले चाहिँ टुलटुल स्वयाच्वन चिनकाजी। मला, पार्किङ निशुल्क मजू तले चाहिँ धिबा काय्‌का चाहिँ निशुल्क जुइमाः धाःगु छिगु बांलाः पक्ष खः व। व पक्ष चाहिँ अन निशुल्क धिबा काइच्वंगु चाहिँ चिनकाजी महर्जन ला टुलटुल स्वयाच्वनी। व छिं ला उबलय् विरोध ला मयाः नि, थौं चाहिँ छाय् विरोध ले? जिं विरोध मयाः नि, व छिं स्यू कि मस्यू, व उके उद्घाटन कार्यक्रम 22 वडाय् जूगु का। व उद्घाटन कार्यक्रमय् जि अनुपस्थित जुयाः विरोध यानाम्ह पति। नम्बर 2, दोस्रो नगर परिषदय् मेयर बालेनयुपति चाहिँ दोस्रो नगर परिषदय् उकेयुपति शुल्क घटाइ याःम्ह पति। थ्व चाहिँ तसकं अन्याय जुल। आः निशुल्क यायेगु चाहिँ सम्भव मखुसा थ्व प्राइस घटायेमाल या चाहिँ प्राइस घटायेकम्ह पति, 15 रुपियाँ यानाम्ह पति का। अय्‌जूगु कारणं चाहिँ जिगु भोइसय्, जिगु सःयात चाहिँ बांलाक थुइकादी माल, मखु ला। चिनकाजी गबलें नं चाहिँ सशुल्क यायेगु पक्षय् 2062 साल छिगु पक्ष जि धाये, छि धाःगु बांलाः, तर चाहिँ अन ला गुलि नं निरोधय् पाः धिबा ला काइच्वंगु दु नि। चिनकाजी वडाध्यक्ष चिनकाजी धाःगु चिज लाःगु मजुइ खनी, आः धिबा ला पुलाः पार्किङ यानाच्वंगु खनी धाइसिं नि ला। उइत चाहिँ गुकथं स्वयेगु धाये नं, धाये नं, धाये नं, थ्व निशुल्क जुइमाः धाइ, तर वडाध्यक्ष सः अन त्यो थाय् मरु, छु जुल ले व चाहिँ? व टाइमय्, व जिं सिधा छगू धाये, व टाइमय् नगर परिषदं आवंनिसें महानगरयुपति चाहिँ पार्किङ क्षेत्र थुलि दर रेटं चाहिँ ठ्याक्क पाइलट प्रोजेक्ट रूपय् बी या निर्णय जुल का। हँ? निर्णय जुल। अबलय् जिगु मत अल्पमतय् लात, मखु ला। तर थौं हटाये, गय् यानाः हटाये धयाः ला चाहिँ नगर परिषद पास जुल मरु। मेयरया व्यक्तिगत निर्णय नं जूगु चिज चिनकाजी विरोध खः। मखु ला। थ्व महानगरय् गय् यानाः पार्किङ याये धइगु चिज चाहिँ म्हिगः ब्यूपति व पाइलट प्रोजेक्ट रूपय्, पर्सेन्ट रूपय् ब्यूपति चाहिँ व सशुल्क पार्किङ अध्ययन जुइमाः कि म्वाः। झीसं म्हिगः बियाबलय् 5 ला तक चाहिँ सशुल्क पार्किङलय् जनतायात छिं मछिं, थिके ला दं, बीमाःथाय् मबिल कि, पार्किङ याकेमाःथाय् याके मफुत कि, वा याकेत थाय् चाहिँ गाः मगाः झीसं स्वयेमाः। पाइलट प्रोजेक्ट अर्थ छु? थुगु टर्मिनोलोजी चाहिँ अर्थ छु धइगु नि? जब चाहिँ म्हिगः ब्यूपति परीक्षण यानागुपति प्रतिवेदन मवय्‌कं, अध्ययन प्रतिवेदन मवय्‌कं तयेगु लिकाये धइगु छाय् निर्णय याः? थथे ढंगं चाहिँ काठमाडौं महानगर चले जुइ फइ ला? मला, संस्था खः नि। काठमाडौं महानगर धइगु चाहिँ मेयर, उपमेयर, निर्वाचित 32 जना, मनोनित आठ जना, थ्व 42 जना सिंगु टिम, समूह, उइत धाइ खः महानगर। महानगर चाहिँ छम्ह मनुखं चले याःगु खः। थौं दुःखलय् दु। जिं मतदातातय्‌त चाहिँ वय्‌कः धायेबलय् चाहिँ नुगलय् स्याके फु। थौं काठमाडौं महानगर सिबें नं बालेन चले याःगु खः, चले जूगु। संस्था मखु ला। अय्‌जूगु कारणं चाहिँ संस्थागत रूपं कर्पोरेट कल्चर, कर्पोरेट चाहिँ प्र्याक्टिस त जुइमाल धइगु खँ खः। मखु ला। कल्चर मखु का, मला, धाःसा छिं धाइ छु कथंया चाहिँ अप्यारो निर्णयत चाहिँ नगर समिति पास यायेमाःगु, जुइमाःगु, तर व मजू, तानाशाही रूपं चाहिँ निर्णय जुल धाइपति चाहिँ छिगु धापू जुल का, मला। अले इखे चाहिँ चिनकाजी महर्जनयात चाहिँ मेपिं मेपिं वडा अध्यक्षपिन्सं चाहिँ का चिनकाजी छं धाःगु खँ ठीक दु का, छितः साथ बियाच्वंगु दु कि, मला, हःपाः बियाच्वंगु दु कि, मला, मखु, बालेन धाःगु खँ थन छु खँ चाहिँ अल्पमतय् लानाच्वंगु दु। वइतिनि, थ्व पिक्चरय् वइतिनि, एकदम बांलाः क्वेसन यात। चिनकाजी याकः जक हालाच्वंगु खः ला ले? चिनकाजी याकः जक मखु। चिनकाजीत घाः लाःबलय् नुगलय् स्याकूपिं मेपिं नं दु। अय्‌जूगु कारणं चाहिँ कन्हय् व सः दकं छथाय् मुनाः चाहिँ जिमिसं थ्व एक्सप्रेस यायेतिनि, अभिव्यक्त यायेतिनि, मखु ला। उकिया चाहिँ प्लेटफर्म धइगु जिमिगु कार्यपालिका बैठक खः, कार्यपालिका बैठक मच्वंनि का। थ्व पार्किङ हटाये धुंकाः चाहिँ कार्यपालिका बैठक मच्वंनिगु कारणं थ्व जिमिगु सः चाहिँ संयुक्त रूपं, मला, सामूहिक रूपं मवःनिगु खः। गुखुन्हु कार्यपालिका बैठक जुइ, व टाइमय् चिनकाजी नाप अधिकांश बहुसंख्यक सः चाहिँ मेयर बालेनया थ्व एकलौटी हठात निर्णय विरुद्धय् जुइ धइगु चाहिँ जिं छिकपिनि न्ह्यःने चाहिँ जानकारी बियाच्वना। नम्बर 2 छु धाःसा जितः जूपति गु व्यवहार खः, नेतृत्व व्यवहार खः, व चाहिँ सुं नं वडा अध्यक्षयात पाच्य जुइ मखु। चिनकाजीत वडा अध्यक्ष दय्‌कूगु मेयर बालेनं मखु, थन च्वंपिं जनतां खः। अले निरोधय् छु याये ज्यू मज्यू धयाः चाहिँ निरोधय् च्वंपिं जनतां नवाइ नि। थमेलय् च्वंम्ह पति, अले टेकुइ च्वंम्ह मनुखं नवायेबलय् पक्का छुट मरु। अय्‌जूगु कारणं छु धायेबलय् चाहिँ निरोधय् छु याये मयाये, निरोधय् गय् याःसा गथे याःसा बांलाइ बांमलाइ धइगु निरोधय् जनता चाहिँ छु उलि मथूपिं खः ला? थःत फाइदा जुइ चिज मथूपिं निरोधय् जनता खइ ला? मेयर बालेनं धात्थें उलि बांलाः ज्या याः खःसा न्ह्यइपुपिं जनता स्वागत मयाइ जुल। जिपिं गुलि मूर्ख जुइ ला? अय्‌जूगु कारणं छु थुइकेमाल धाःसा न्ह्यइपुसे छुं नं यायेबलय् अन च्वंपिं जनतां ल्ययातःम्ह मनूयात छकः न्यनेमाः कि म्वाः धइगु थ्व व्यवस्था, थ्व आःयागु राज्य व्यवस्था चाहिँ गु अभ्यास जुयाच्वंगु खः, व चिजय् चाहिँ म्यानिपुलेट यायेगु अधिकार चाहिँ सुयातं मदु। व न मेयर बालेन दु, न विद्या सुन्दरया दु, न चाहिँ पीएल सिंहया दु। या पीएल सिंह व विद्या सुन्दरं मयाःगु ज्या चाहिँ थौं मेयर बालेनं याःगु दु। वय्‌कःया थ्व अहं मला सुध्रे जुइमाः, सुधार जुइमाः। छाय् वय्‌कः यक्व सम्भावना दुम्ह पति मनू खः। अय्‌जूगु कारणं जिं छितः हानं छगू छु धाये धाःसा, दकलय् न्हापां चाहिँ नीतिगत रूपं धायेगु खःसा जनप्रतिनिधिया अधिकारयात चाहिँ सम्मान मयाःगु खः। दोस्रो खँ चाहिँ थुइ अध्ययन जुइमाल। म्हिगः ब्यूगु पति पाइलट प्रोजेक्ट या चाहिँ सशुल्क पार्किङ म्हिगः गु निजी क्षेत्रय् ब्यूगु खः। उके बांलाः बांमलाःगु पति चाहिँ अध्ययन मूल्यांकन यानाः चाहिँ आः छु याये लुइगु पति खँ चाहिँ व्यापक छलफल लिपा चाहिँ निर्णय जुइमाल। थ्व चाहिँ व लँ छपु तयेगु, मत छपाः च्याकेगु विषय मखु। थ्व चाहिँ बहुआयामिक व एकदम अनन्तकाल तक चाहिँ असर जुइगु पति। छाय्‌धाःसा थ्व धाइच्वना, द मेगु छगू जुइमाः कि छु धाइच्वना नि। मेयर बालेनं पार्किङ हटे यानाः चाहिँ बांलाइ कि बांमलाइ, 1 वर्ष न्ह्यः पुसय् किङ्सवे हटे यानाः कारणं यानाः अन च्वंपिं 40%, अन च्वंपिं व्यापारीतय्‌गु व्यापार थौं 40% घटे जूगु दु। अले ध्यो, अले बागबजारय् नं चाहिँ वया अवस्था दु। किङ्सवेलय् थाय् थाय्, किङ्सवे थाय् दकलय् तिकेगु थाय्, अन किङ्सवेलय् नं चाहिँ गु राजमार्गय् चाहिँ अन पार्किङ हटे जुइ धइगु, अनयापिं स्थानीय व्यापारीतय्‌सं गुलि अल्याक प्रदर्शन यात, अल्याक वय्‌कःपिन्सं कुतः यात, तर वय्‌कःपिनि कुतः छुं हे सुनवाई नं मजू, छुं नं मजू, मला गथेक अथे आः पार्किङ चाहिँ निषेध जुयाः अन वन। आः न्यू रोडया अवस्था नं अथे जुइ कि मजुइ, नकतिनि छिं नं धाइ ला, थ्व अनयापिं व्यवहार सुके जुइ धुंकल धाइच्वंगु दु। आः न्यू रोडया अवस्था नं अथे जुइ खः ला, छिकपिन्सं न्ह्याक्वसिनं न्ह्याक्व हे विरोध याले, न्ह्याक्व हे विरोध याःसां आः जिं न्यने मखु धकाः चाहिँ छगू कथं चाहिँ मेयर साहब चाहिँ न्ह्यःने वनाच्वंगु थुगु इलय् चाहिँ छिकपिनि विरोध अथवा कार्यपालिका दुने याइपिनि विरोध अथवा सलं गुलि तक ज्या याइ, मेगु छगू न्ह्यसः, थ्व नाप नाप जिं मेगु छगू न्ह्यसः छु जिमिगु आत्मविश्वास दु, भिकेनजी। हजुर, हजुर। जिमिगु आत्मविश्वास दु। किङ्सवे, किङ्सवे जुल, न्यू रोड, न्यू रोड हे खः। न्यू रोड न बागबजार खः, न न्यू रोड चाहिँ किङ्सवे खः। धाःसा न्यू रोड चाहिँ, अले न्यू रोडयापिं स्थानीय बासिन्दा चाहिँ, किङ्सवेलय् च्वंपिं स्वयाः, बागबजारय् च्वंपिं स्वयाः चाहिँ, अनयापिं व्यापारीत स्वयाः, न्यू रोडयापिं व्यापारीत सशक्त, जिपिं चाहिँ अझ बल्लाः धकाः चाहिँ छिके व दम्भ दु खः कि छु खः? दम्भ मखु। जिपिं चाहिँ अन्याय विरुद्ध ल्वायेत चाहिँ सक्षम खः धयाः चाहिँ क्यनेगु छगू मौका नं खः। सक्षम धकाः गय् यानाः, सक्षम धकाः गय् यानाः, छिकपिन्सं छगू पार्किङ बन्द जूगु छन्हु न्ह्यः चाहिँ, छन्हु न्ह्यः चाहिँ घौ पलख चाहिँ छिकपिन्सं चाहिँ पसः बन्द यानाः विरोध यात, व धुंकाः विरोधया सः थ्वय्‌के मफु। आः छिकपिन्सं व विरोधया सः थ्वय्‌सात छिकपिन्त चाहिँ विभिन्न कथंया युट्युबर अथवा सञ्चार माध्यमय् छिकपिन्त घेरे यानाः छिकपिन्त न्ह्यसः न्यनी, व न्ह्यसः लिसः जिमिके दइ मखु धकाः चाहिँ उकथंया विरोधया सः सत्के थ्वय्‌के मफु। आः नं च्यालेन्ज खः, मला। हरेक मिडियापिं पर्सनतय्‌त, मला। हरेक मिडियापिं पर्सनतय्‌त इमिगु हरेक प्रश्नया उत्तर बीत चिनकाजी आः नं तयार दनि, चिनकाजी जनतात अझ नं तयार दनि, जिमि पासापिं अझ नं तयार दनि। धाःथाय् धाःगु प्लेटफर्मय् थ्व पार्किङ निषेध व पार्किङ तयेमाः धइगु दथुइ चाहिँ सार्थार्थ यायेत नं तयार दु, मला। हरेक कथंया, हरेक एंगलया डिबेट यायेत नं तयार दु। वय्‌कःपिं हरेक प्रश्नया चाहिँ उत्तर बीत नं तयार दु। अय्‌जूगु कारणं जिमिसं चाहिँ वय्‌कःपिं प्रश्न न्यनी, वय्‌कःपिन्सं जिमित लितुं ल्यनाच्वंगु अवस्था नं मखु, मला। छगू खँ व खः। मेगु खँ छगू छु धाःसा, न्यू रोड बजार जक मखु। न्यू रोड बजार रूपय् जक थुइकु, न्यू रोडय् जीवन नं दु, अन सामाजिक जीवन दु, सांस्कृतिक जीवन दु, धार्मिक जीवन दु। अय्‌जूगु कारणं थ्व चिजयात नं, थ्व न्यू रोडया बहुआयामिक चरित्र, बहुआयामिक विशेषतायात चाहिँ मथूगु बालेन दकलय् तःधंगु कमजोरी खः। मला, जिमिसं धयाच्वनागु छु धाःसा न्यू रोडय् थौं सुं नं स्थानीय बासिन्दाया चाहिँ बिरामी छम्ह थः परिवार सदस्य यंके माल धाःसा छु अवस्था वइ? अले चाहिँ जिमिसं काचाक्क वनाः चाहिँ अले छु, एम्बुलेन्स सःतेगु ला कि 101 सःतल धाःसा 1 घण्टा लगे जुइ। अले थः गाडी काः वनेमाःसा बागबजारय् वनाः काः वनेगु। थ्व अवस्थाय् थःत तत्काल चाहिँ अस्पतालय् वने मखन कि, बिरामी जाँच याये मखन कि, छु जुइ धइगु तं ला चाहिँ मेयर बालेनया झीसं खँ हे खः नि। मेयर बालेनं छकः चाहिँ थः कलाः नाप चाहिँ गाडी च्वना वनाच्वंगु टाइमय् ट्राफिकं अन चेक जाँच यानाः चाहिँ अलमल जूगु टाइमय् वय्‌कःया तं ला सिंहदरबार च्याकेगु थें ज्याःगु खँ वल नि। धायेबलय् कन्हय् थन च्वंपिं स्थानीयं नं थः बिरामी, थः परिवारया सुं नं सदस्य अस्पतालय् यंके माल, प्वाः स्यात, मचा बुइन, थ्व टाइमय् वं काचाक्क वनाः चाहिँ अन चाहिँ अथे वनाः बागबाजारय् वनाः गाडी काः वनीगु ला कि, मखु ला? अन चाहिँ आः थौं ला जिमिसं विरोध याःगु, जिमिसं माग यानागु कारणं जिमिसं चाहिँ थःम्हं डोजर चलाये धाःगु कारणं चाहिँ धरहराय् जिमिसं चाहिँ व व्यवस्थापन याना का, आः निन्हु स्वन्हु दत का। धायेबलय् थ्व हठात निर्णय यानाः छुं व्यवस्थापन मदय्‌क चाहिँ व निषेध यानाः कन्हय् थन च्वंपिं बासिन्दा छुं जूसा छु याये? सडकय् पार्किङ यानाः थ्व ला झनै अःपुइ जुइ नि, लँ खुल्ला जुइबलय् एम्बुलेन्स वयेत फुक्क ला झनै अःपुइ जुइ नि। मखु, छितः माःबलय्, बुझ्ला। छि लँय् वंपति मोबाइल न्याः वंपति मनूत चाहिँ छि जिमिम्ह बिरामीके माने जुइ फु ला, सम्भावना दु ला? हो, जिं धायेधुन छु धाःसा थौं दकलय् न्हापां ला चाहिँ भेहिकल हे कम जुइ। मखु ला, छिं धाःगु टाइमय् भेहिकल मदये फु। अय्‌जूगु कारणं थ्व कन्हय् वनाः छिं खं कि मखं, उखुन्हु छगू न्युज वल का। बालेनको छु सपना न्युरोडको पुनर्जन्म धाः। ए बाबा, न्युरोडय् द्यनीगु जिपिं, न्ह्यः वय्‌कीपिं जिपिं, च्वनीगु जिपिं, अले सपना चाहिँ न्युरोडय् अब बालेनया सल्लाहकारतय्‌सं खनीगु ला? जिमिके न्यने म्वाः, न्युरोड गय् यानाः दय्‌केगु धया। न्युरोड गय् च्वनेमाः धया, जिमिगु उपति माग मदु। न्युरोड चाहिँ गथे याः जुइ धया, जिपिं छुं हे मस्यूपिं। थ्व अहम सुइके दु थन? अहम न्युरोड दय्‌केगु उपति चाहिँ जिम्मेवारी सुइके, अभिभारा सुइके? न्युरोड विषय दकलय् स्यूपिं सु जुइ? न्युरोडया हरेक चाहिँ कुंकुलामय् चाहिँ न्युरोडय् असिं चाहिँ हुर्के जूपिं जिपिं, मखु ला? थन चाहिँ न्युरोड चाहिँ हुर्के जुजुं जन्म जूसां चाहिँ मसी जुन 80 वर्ष दुपिं, 90 वर्ष दुपिं जनता चाहिँ दुपति चाहिँ जिपिं। अले थौं चाहिँ 30-32 वर्ष दुपिं व मेयरया सल्लाहकारतय्‌सं न्युरोडया सपना खनीगु ला? धाःसा थ्व जायज खः ला? न्युरोडया सपना खनीगु अधिकार जिमिके मदु। न्युरोड गय् यानाः बांलाके याये धाःपति जिमिके अधिकार मदु। अले इमिसं चाहिँ खंगुपति सपना चाहिँ म्वायेमाःपिं जिपिं उलि गरिब, जिपिं उलि कमजोर जुल ला? अय्‌जूगु कारणं थ्व छगू जिमित गु दुर्व्यवहार जूगु दु, जिमित गु ढंगं अराजक अनुशासनहीन थ्व चाहिँ गरिबी दु, व प्रति जिमिगु घोर विरोध खः। अय्‌जूगु कारणं न्युरोडय् गय् यानाः, गथे यानाः, गुलि तयेगु धइगु चाहिँ पार्किङ गय् यानाः या व्यवस्थापन यायेगु अधिकार चाहिँ, मखु ला, गय् जुइ। अच्छा, चिनकाजी महर्जन, मुख्य धापू चाहिँ छु खः? न्युरोडय् निगू थासय् नं, निगू धारय् चाहिँ पार्किङ तयेगु, गन गन आः चाहिँ थ्व मखु, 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 नेभर, नेभर, न्ह्यः नं धयागु, थौंया 5 वर्ष न्ह्यः नं धयागु मदु, मखु ला, थौं नं धाये मखु। थौं नं चाहिँ जिं अन छु, थौं तक 22 वडाय् च्वंगु छगू चुकय् ल्वहंतं सी माःसां, ब्लक तये माःसां, ढलान याये माःसां, पिच याये माःसां नं जिमिसं चाहिँ च्या छगू कप तुनाः अन च्वंपिं सारा मनूत मुंकाः छु याःसा ज्यू धयाः छलफल याये अभ्यास दुगु थाय् खः थ्व। चिनकाजी महर्जन व्यक्तिं छुं नं याइ मखु। थन चिनकाजी महर्जनया माया याइपिं, चिनकाजी महर्जनया विरोध याइपिं सारा मनूत च्वनाः विरोधी सहित नं सम्मान यानाः ज्या याये अभ्यास दुगु, अय् प्रवृत्ति दुगु थाय् जूगु कारणं थन व्यापक छलफल जुइ। म्हिगः सशुल्क पार्किङ जुबलय् छु जुल, म्हिगः अन चाहिँ थाय् सवालय् छु जुल, व शुल्कया सवालय् छु याये, व्यापक चाहिँ छलफल यानाः जक थुकिया निर्णय काये जुइ। अय्‌जूगु कारणं छलफल विहीन निर्णय सफल जुइ मखु। थ्व चाहिँ सरोकारवालातय्‌पति चाहिँ भूमिका मदुपति निर्णय नं सफल जुइ मखु। अले सरोकारवालातय्‌पति सहभागिता मदुपति छुं नं नीतिया कार्यक्रम नं असफल जुइ धइपति थ्व विश्व दृष्टान्तयात चाहिँ मेयर बालेनं थुइके माल। मेयर बालेन चाहिँ अन्धभक्ततय् अन्ध समर्थनया ल्यूल्यू वने मजिल। व छगू सम्भावना दुम्हति नेतृत्व खः। आः महानगरया मेयर खः। अय्‌जूगु कारणं छरखं छु थुइके माल धाःसा व असनय् च्वंम्ह मनू न्युरोड चाःहिउ बलय् व सुनसान खनाः चाहिँ व हिने मजिल। न्युरोड सुनसान जुल ला। नेवाः अभियन्ता धाःपिन्सं नं चाहिँ न्युरोड आः गुलि शान्त रही। न्युरोड सुनसान जुल धाःसा, न्युरोडय् हुलमुल मन्त धाःसा, गुलि मनूतय् नुगः ख्वइ, गुलि मनूतय् द्यां लाये फु का। कर्पिं प्वाथय् दायेगु, कर्पिं चाहिँ प्वाथय् प्यंकेगु ज्या नं सुनां याये मजिल। छाय्‌धाःसा न्युरोड नाप च्वंगु गुलि उइ प्रभाव क्षेत्र बफर जोनय् आः नं छु दु धाःबलय् चाहिँ न्युरोड चाहिँ इन्टरडिपेन्डेन्सी। न्युरोडय् चाहिँ मोबाइल न्याः वःम्ह मनू, न्युरोडय् तिसा न्याः वःम्ह मनू नं चचामरि छपा नइवनी, यःमरि छपा नइवनी, उइ नाप कस्मेटिक न्यानी कि, मखु ला, थ्व छगू इन्टररिलेसन, इन्टरडिपेन्डेन्सी कारणं थ्व गुलजार जुयाच्वंगु बजारयात थौं चाहिँ हजारौं मोटरसाइकल चाहिँ थाय् मदय्‌क, सयौं गाडी थाय् मदय्‌क गु ढंगं थ्व ला सुरुवात खः। थ्व न्युरोडं सुरुवात जूगु थ्व अभियान पार्किङ निषेध यायेगु कारणं यानाः थ्व नं जुइ फु। थ्व चाहिँ थन च्वंपिं न्यू रोड बजार स्यंकाः गन लबः बीपिं ज्या जक जुइत्यु, गन मेथाय् फाइदा जुइया प्रयास नं खय् फुरे जिमिसं शंका यायेमाः अवस्था दु। मखुसा जिमिके छाय् मन्यन? जिमित फाइदा जुइ चिज जिमिसं मस्यू जुइ ला? जिपिं थन हे जन्मे जूपिं, न्यू रोडय् जन्मे जूपिं, थौं जिपिंसें नं ज्याथःपिं दाजुपिं दु, ककापिं दु, तःबापिं दु। जिपिं छु थःत फाइदा जुइ छु याये मस्यू, व्यापार छु याये मस्यूपिं थ्व हजारौं जनता चाहिँ लात ला? मुख्यतः चाहिँ छु धाःगु चाहिँ छुं नं कथंया ज्या यायेत अन इपिं स्थानीय बासिन्दापिनिगु अनुमति कायेमाल, अन स्थानीय बासिन्दायापं सल्लाहबल्लाह जुइमाल, अन इपिं स्थानीय बासिन्दायापं चाहिँ व चाहिँ जुइमाल धइगु चाहिँ छु। न्यू रोडया सवालय् त मखु। न्यू रोडया सवाल, बागबजारया सवालय् नं जुइमा, किंग्सवेया सवालय् नं जुइमा, असनय् नं जुइमा, मखनय् नं जुइमा। अन च्वंपिं मनूतय्के मन्यंसे सुरक्षित लादे यायेगु गय्? छिगु, जिं छितः मयःम्ह तकलिफ फीके फइ? छितः मयःम्ह छिगु छाति ति स्वां असिं छुइ फइ? व जुइ मखु नि। छितः चाहिँ यःगु चिज नं चाहिँ थ्व इलय् चाहिँ आः जि थन पासापिनि न्ह्यसः नं वइच्वंगु दु। सुशील ताम्राकारं ल्हाः ल्ह्वनादीगु दु। सुशील ताम्राकार जी, थौंया नायः भाजुयात चाहिँ, थ्व अध्यक्ष जी, 22 वडा अध्यक्ष जीयात चाहिँ छिगु न्ह्यसः तयादिसँ। जिं ला थन छसिकथं थन झीत न्ह्यसः नं वइच्वंगु दु, व न्ह्यसः नं जिं कायेगु जुइ। सुशील ताम्राकार ज्यू। वय्कलं ल्हाः ल्ह्वनादीगु दु, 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 का। दाइ, क्यामेरा अन यानाः न्ह्यसः तयादिसँ। का, का। जुल ला? जुल दाइ, जुल दाइ, थः न्ह्यसः तयादिसँ दाइ। का। न्ह्यसः ला दक्वसिबय् पहिला ला झीसं पहिला झी चिनिकाजी ज्यू, वडा अध्यक्षयात गुबुति खँ कनादिल, व एकदमै थौं स्थानीय बासिन्दा हिसाबं झी एकदमै सहमत दु। वय्कलं जितः म्हमस्यू जुइ, जिं ला वय्कःयात बांलाक म्हस्यू, जि मरुइच्वंम्ह पति खः। दाइ, म्हस्यू जुइ, विनोद दिदीया नं किजा खः। खः, खः। जि छितः छु नाप जि निकः पिकः नापलाये नं, हजुर, धयादिसँ। जि न्हापा नगरपालिकाय् नं 5 वर्ष ज्या याःम्ह पति खः, निर्माण शाखाया प्रमुख। हजुर, हजुर। न्हापा निर्माण शाखाया प्रमुख जि 5 वर्ष, पिएल दाइ पालय् जि हे खः। जबलय् वडा सदस्य खः नि। अबलय् वडा सदस्य खः। अबलय् ला मानिक दाइ थें मखु ला, अध्यक्ष। हजुर, हजुर। जि चाहिँ वडा सदस्य। मानिक दाइ थें। आः झीसं पहिला थुइके माःगु खँ छु धाःसा मखु ला, झी जब तक नेतृत्वय् मखु ला, स्थानीयवासी मखु जूलिं थ्व समस्या वःगु खः। वं काठमाडौं मर्म गय् यानाः थुइकी छम्ह पिने वःम्ह मनुखं। वया सल्लाहकारतय्सं छम्ह मेन सल्लाहकार उलि चुनाव त्याकूम्ह धइम्ह पति ला जिं थन धाये ज्यू ला धाये मज्यू ला खः, थन च्वंम्ह मखु। उइ बिहाइन्ड उइ पति शक्ति गु खः, व ला याकःचा खः हे मखु। छगू शक्ति हे खः व। छगू अदृश्य शक्ति केन्द्र खः। उके च्वंपिं मनूत ला म्हस्यू, न्याम्ह खुम्ह दु। व फुक्कं थन च्वंपिं मखु। इमिसं क्रिएट यायेत्यंगु न्यारेटिभ छु ले धकाः धाःसा, थ्व मेन स्ट्रिम राजनीतिक पार्टीत फुक्कं खुँ, फुक्कं झुर, इमित असिं यानाः न्हू न्यारेटिभ क्रिएट यायेमाःगु खः। उकिया लागि छिकपिन्सं स्यू कि मस्यू थ्व खँ मखु ला, थ्व न्ह्यसः, छु, रुटिन अफ नेपाल बन्दयात 12 करोड धिबाया ठेक्का ब्यूगु दु। अले थुलिमछि युट्युबतय्सं बालेन जिन्दाबाद धकाः न्हिसि न्हिसि नारा लगे यानाच्वंगु पति युट्युबं गुपति narrative create, social media create यानाच्वंगु दु, व फुक्कं प्रायोजित ला मखु ला, मखु ला। व दया दु। उकिसे वय्कःयागु पति उद्देश्य छु धइगु हे झीसं स्पष्ट मजू। व दया दु। आः वय्कलं गुलि यानाच्वंगु दु, गुलि चिज पिने स्वयेबलय् सिक्क बांलाः, न्यू रोडय् पार्किङ हटे याये धुंकल तसकं बांलाः नि। तर उकियागु इम्प्याक्ट, उकिया इनडेप्थ इम्प्याक्ट गुलि मनूतय्त परे जुइ, जिमिथाय् मरुइच्वंपिं मनूतय्त परे तक गुलि परे जुइ ले, उकियागु पति इम्प्याक्ट लगे जुइ धइगु खँ ला। व इमित मतलब मरु चिज, पिने च्वंपिनिगु लागि, बानेश्वरय् च्वंपिनिगु लागि ला, ए, गय् बांलाः भाइ, ए, न्यू रोड छगुलिं खुला का धकाः, इमिगु लागि छु मतलब? तर झी अन स्थानीय बासिन्दाया लागि गु खः इम्प्याक्ट जुइ, उकिया व इमित मतलब हे मरु। जिगु हिसाबं, अकिं छिकपिं थें ज्याःपिं स्थानीय, झीथाय् अन न्यू रोडया वरिपरि गुलि नं दु, झी पुलांगु पति बस्ती, अन च्वंपिं ला अधिकांश ला झी चाहे न्ह्यागु पार्टी जुइमा, कांग्रेसय् जुइमा, एमाले जुइमा, मखु ला। पार्टी झी नेवाःतय् खः। इपिं फुक्कं छधी जुयाः उयु बालेनं याःगु पति विरोध, व झी ला डेपुटी मेयर नं अझ एमाले हे दनि, सुनिता मखु ला कि छु होइन? सुनिता डंगोल। हजुर, यस, यस। छि सामूहिक रूपं वय्कःया बांलाःगु चिज ला झीसं समर्थन यायेमाः। गुगुं चिज ला बांलाःगु ज्या याःगु दु, ओपन जितः एप्रिसिएट याये, उयो बांलाःगु चिज यात मखु ला। तर गुगु चिज झीगु सम्पदा, झीगु दैनिक जनजीवनय् असर परे जूगु पति, गुलि इम्प्याक्ट परे जूगु पति खँ, उइत ला झीसं सामूहिक रूपं प्रतिरोध ला याये माः थें च्वं। उकिया चाहिँ चिनिकाजी याकःचा हालां ला छुं जुइ हे मखु। अले चिनकाजीं संगठित प्रयास मयाःगु खः ला, अथवा वं डिभाइड एन्ड रुल हे यानाच्वंगु खः ला? थ्व कांग्रेस ल्हातय् कायेगु, थुकी च्वंम्ह एमाले ल्हातय् कायेगु, अले डिभाइड एन्ड रुल यानाच्वंगु खः ला? जिगु प्रश्न व हे का। हस्, थुकिया पक्षय् जिं छितः, जिं वया न्हाचः तिनि धयागु, न्यूरोडी नाप सामाजिक जीवन नं दु, मखु ला? धार्मिक जीवन दु, सामाजिक जीवन दु। न्यूरोडय् चाहिँ पार्किङ हटे जुइसाथ लय् बी मखुत ला, लय् तये जुइ। तर न्यूरोडय् पार्किङ मदयाः चाहिँ अन बजार स्यन धाल धाःसा बां कयाः नयाच्वंपिं झी नेवाःतय् चाहिँ प्वाथय् लाकमं पिंके थें नं जुइ फु। अय्‌जूगु कारणं न्यूरोड सुनसान दौ, शान्त जू स्वयाः न्हिलिसिबें नं कन्हय् अन बजार मदयाः चाहिँ व बजार स्यनाः चाहिँ 5000, 52,000, 30,000 जुइ फु, 20,000 जुइ फु। छाय्‌धाःसा व ला क्यने धुंकल। किङ्सवेलय् थौं अनयागु बजार चाहिँ 40% घटे जुल धइगु छगू अनौपचारिक तथ्याङ्क पिहां वये धुंकल। छम्ह अन स्टुडेन्ट छम्हस्यां अध्ययन याःगु होला। धायेबलय् बागबजारय् वया अवस्था। मेयर बालेनं चाहिँ बागबजारय् पार्किङ ब्यूगु, ए बाबा, थौं न्यूरोडसें चाहिँ 700 मिटर तापाःपट्टि थासय् पार्किङ बियाः व बजार न्यूरोडय् चाहिँ तिबः जुइ ला? थ्व अव्यावहारिक चाहिँ व जक मखु, जस्तै या थन गनं नं छेँ क्वय् चाहिँ झीसं चाहिँ गाडी तये दयेमाः, मोटरसाइकल तये दयेमाः, जिमि छेँ न्ह्यःने चाहिँ तयाः चाहिँ जिमि जीवनयापन यायेमाः धइगु नं मदु। निश्चित थासय्, सीमित थासय् सुयातं मछि मजुइक चाहिँ व सुविधा व्यवस्थापन यात ला सुयात छाय् खपास यायेमाः? थमेलय् च्वंम्ह मनू छाय् खपास यायेमाः? बानेश्वरय् च्वंम्ह मनू छाय् खपास यायेमाः? न्यूरोडय् गय् याये धइगु अधिकार जिमिके कि बानेश्वरय् च्वंम्ह मनूके धइगु जिमिके? दकलय् तःधंगु थ्व मिडिया मला, बिगेनजी छिं नं छम्ह पत्रकार। थौं पत्रकारत चाहिँ थुलि भ्रष्ट जूगु दु कि मला, जिमिगु खँ न्यने म्वाः। अखुन्हु जिं छम्ह पत्रकारयात जिं स्पष्ट रूपमा मेयर बालेनया समर्थकत, मेयर बालेन स्यनी या, मेयर बालेनया समर्थक जिमित चिन्ता जुइ धुंकल। थ्व बालेन सिटी, ए बाबा, 2500 थ्व शहरयात मला, थ्व शहर थुलि बल्लाः कि मला, व लँ जक नइम्ह, लँ जक नइम्ह गनेद्यःयात ला झीसं थन च्वंम्ह संस्कृति चाहिँ लाना कि नं। धाःसा थ्व बल्लाः संस्कृति दु शहरय् चाहिँ मेयर बालेन नां व 1.5 वर्ष दत, व 32 वर्ष ल्याय्म्ह मनू छम्ह व पाय्छि, व चाहिँ पाय्छि। नामाकरण यायेगु दुस्साहस, दुष्प्रयास जुयाच्वन नि। थ्वयापिं बाहेक चाहिँ व बचय् जुइ, व स्यने याये जिमित चिन्ता जुल छु। अय्‌जूगु कारणं छितः थन छगू च्याट बक्सय् छगू चाहिँ न्ह्यसः वल, दयाराम श्रेष्ठज्यू नं न्ह्यसः तयादीगु दु, व न्ह्यसः जिं ब्वनाच्वना, तःहाकः दु वय्‌कः न्ह्यसः। पार्किङ धइगु सडक बाहेक निश्चित तयेगु थाय् मखु ला? सवारी साधन धइगु सवारी साधनयात वनेत अलग माःगु कारणं थज्याःगु जक थासय् सडक पेटी मनू न्यासि वनीगु खः। धायेवा कया सडकय् गाडी दयेकेत मखु धकाः थज्याःगु विषयलय् छि भाजुया धापू छु खः? अले गुलि नं तःधंगु बजार क्षेत्रय् अन्तर्राष्ट्रिय शहरय् नं थथे सवारी निषेध दु। निश्चित ई तक समाधान यायेगु हयेत जक तःगु व्यवस्था दु। व अनुसार यायेगु आपत्ति जुल ला भाजुयात धकाः थ्व न्ह्यसः दयाराम श्रेष्ठज्यूं चाहिँ थ्व न्ह्यसः च्याट बक्सय् तयादीगु दु। थ्व न्ह्यसः लिसः छि एकदम बांलाःगु क्वेसन खः थ्व। नां जक दयाराम श्रेष्ठ खः। वय्‌कलं यक्व मनूतय् प्रति, सलंसार मनूतय् प्रति व नुगः खँयात प्रतिनिधित्व यानाच्वंगु दु थें च्वं मला। जिं थुके छु धाये धाःसा काठमाडौं झीसं काठमाडौं थें दय्‌केगु खः। थ्व न्यूरोड थें दय्‌केगु नं मखु, टोकियो थें दय्‌केगु नं मखु, दिल्ली थें दय्‌केगु नं मखु। काठमाडौं, काठमाडौं थें दय्‌केगु खः। काठमाडौं बजारयात काठमाडौं बजार थें, न्यूरोड थें सुरक्षित यायेगु खः, असं थें सुरक्षित यायेगु खः। असनय् वनेबलय् खमु कुबय् वंपति ज्यापुयापति न्वलं नं अक्क ध्वये फु, मखु ला? लँय् न्यासि वनेबलय् बांलाःम्ह ल्यासें नं थक म्ह्वय् थ्यंके फु। अले चाहिँ क्वय्, अन चाहिँ छथाय् वनेबलय् चाहिँ मसला बास जुइ, छथाय् वनेबलय् चाकु बास जुइ, मेथाय् वनेबलय् घ्यः बास जुइ, गनं चिकं बास जुइ। अले भचा हल्ला गुल्ला नं दइ, थ्व असं बजारया चरित्र खः। अले न्यूरोडय् वन धाःसा वसें फरक जुइ फु। अले मखनय् वन धाःसा फरक जुइ फु। थ्व सारा चिजयापति समष्टिगत चाहिँ विशेषता थ्व काठमाडौं खः। अले थन चाहिँ न्यूरोडय् थें चाहिँ, न्यूयोर्कय् थें ज्याःपति वातावरण मालीगु, दिल्ली थें ज्याःगु वातावरण मालीगु मखु। संसारय् आः नं पार्किङय् चाहिँ अप्वः थासय् चाहिँ ब्ल्याक टपिङ हे जुयाच्वंगु दु। व अन्डरग्राउन्ड पार्किङ, अले पार्किङ बिल्डिङय् तयेगु चाहिँ प्र्याक्टिस चाहिँ आः नं चाहिँ एकदम सीमित तिनि। अय्‌जूगु कारणं व संसारय् खँ ल्हाइ छुं छुं विद्वान धाःपिं बिके बौद्धिक मनोरञ्जन धाइ नि। थ्व बौद्धिक मनोरञ्जन यानाच्वंगु खः। वय्‌कःपिं जिगु च्यालेन्ज, मखु ला, थन सःस्यूपिं यक्व हे दु थें च्वं। गुलि पर्सेन्ट चाहिँ सडकय् जुइ, गुलि पर्सेन्ट चाहिँ पार्किङ लटय् जुयाः दस्तखत यात ब्याक्सले। थ्व म्वाःमदुगु भ्रम ह्वलाः चाहिँ थ्व थन च्वंपिं समुदायत दुःख बीगु ज्या चाहिँ यानामदिउसां ज्यू। अय् दुष्प्रयास, दुस्साहस जितः छगू चाहिँ छु धाःसा मला, जि विदिन 5 मिनेट्स जि चाहिँ लन्डन, न्युयोर्क व टोकियो जि अन चाहिँ पार्किङ रेट बियाबी फु, अफ रोड पार्किङत। संसारय् चाहिँ ब्ल्याक टपिङ जूथाय् पार्किङ मजूया मेयर बालेनं धायेगु दसें पत्याः याना जुइ। थ्व गय् यानाः सम्भव दु? झी म्हिगः छिं आः नं धयादिसँ, गुलि मनूतय्सं चाहिँ म्हिगः, झी म्हिगः शहरी सवालय् पूर्वाधार कम जूगु कारणं जिं न्हाचः धयादिसँ, थौं झीगु पूर्वाधार कमीगु कारणं झीगु थ्व बाध्यता खः कि गुडय् जुइ सडकय्, सडक गाडी नं गुडय् यायेमाः, पार्किङ नं यायेमाः। मला, म्हिगः झीसं स्यू जुइ, ट्र्याक सुट धइगु फि हे मसः नेपालीतय्सं। डाइरेक्ट जर्सी फिनाः फुटबल म्हित। आः बिस्तारं ट्र्याक सुट फिने वनेमाल। आः धइथें तुं थौंकन्हय् झी द्यनेबलय् चाहिँ नाइट गाउन त फिनाः द्यनी। म्हिगः नाइट गाउन मखु, थः नं भ्वय् वनीगु लँ हे भ्वाथः वल कि नाइट गाउन, द्यनेत लँ फिनाः झी हुर्के जूपिं मखु ला। अय्जूगु कारणं थःगु स्रोत साधनयापिं लिमिटेसन दौरानय् थ्व झीसं प्र्याक्टिस यायेमालीगु खँ खः। व सिबें न्ह्यः जिं थ्व पिनपिनिपिं रिफरेन्स ब्यूसें स्थानीय भूगोलयापिं विशेषता अनि क्यारेक्टरत दइच्वनी, व चिजयात सम्मान यायेमाः धइगु विषय खः। जिं नि अन पार्किङ मन्त धाःसा, लिक्क चाहिँ पार्किङ सुविधा मन्त धाःसा, पाक्वय् छम्ह बुरिम्ह मां सें सें वल, छाति छ्याकल धाल धाःसा, जिं आः गन वनाः काः वनी? जःखः गनं पार्किङ मरु, पासापिं नं मरु, थःथिति नं मरु धाल ला जिं गन वनाः सःता वनी? जिं काचाक्क चाहिँ अन चाहिँ न्यंपिंगः मोटरसाइकल तये छिंथाय् तक मतयेत अवस्था। छु जवाफ दी उके अथे? अन ला जीवन, सामाजिक जीवन नं दनि। अन दक्वं पसः मखु, दक्वं पार्किङ कम्प्लेक्स मखु। अन मनूत च्वंच्वं दनि, मनूत द्यनेगु यानाच्वं दनि। न्यू रोड धइगु चाहिँ व बजार जक मखु, बजार नाप छगू जीवन नं दुगु समाज खः। अय्जूगु कारणं थ्व चिजयात थुइके माल, थ्व चिजयात चाहिँ मनन याये माल, आत्मसात याये माल। जिमिगु खँ, जिमिगु समस्यायात मथुइक चाहिँ कर्पिसं हःगु निर्णय ला धयाः जिपिं व स्वीकार यायेत तयार मदु, मखु ला। जिमित छु माः, छु चिजं फाइदा जुइ जिमिसं बांलाक स्यू। अय्जूगु कारणं जिमिगु स्थानीय ज्ञानयात वय्कःपिन्सं सम्मान याये माल। जिमित छु माः म्वाः धयागु अधिकार, जिमिसं छु माः म्वाः धयागु जिमिसं बांलाक स्यू। जिमित छु बेफाइदा, छु चिज फाइदा धयागु जिमिसं बांलाक स्यू। जिमिगु थ्व भावना, जिमिगु थ्व ज्ञानयात चाहिँ वय्कःपिन्सं सम्मान याये माल। न्यू रोडय् जिमिसं थ्व याये ज्यू मज्यू, जिमिसं सःस्यू या, जिमिसं विज्ञता क्यनेत्यंगु मखु। जिमिसं ति आः थ्व, थन छगू, छितः दकलय् विष्णुजीं नं चिनिकाजी, you are go ahead. छि ततःधंगु शहरय् व्यवस्थापन यायेगु लिसे दु, छि यानादीगु खँ बांलाः धकाः छिगु समर्थनय् थन च्याट बक्सय् वय्कलं थःगु नुगः खँ तयादीगु दु। अथे जि आः लोचन मानन्धरपाखे वने, छिं नं चिहाकलं चाहिँ थःगु न्ह्यसः, टु the point न्ह्यसः थौंया अध्यक्षज्यूयात तयादिसँ, जिं इनाप यानाच्वना। व 12 बजे अध्यक्षज्यूयात थ्व न्ह्यसः तयादिसँ इनाप यानाच्वना। लोचन मानन्धरज्यू। सुभाय्, बिगेन टु the point न्ह्यसः तयादिसँ, मेपिनि नं न्ह्यसः दनि। का, का। I try to be brief as, छु चाहिँ थौं याना एकदम घटलगे जू खला, इन अ वे, पार्किङ सिस्टम खँ। तर जिं भतिचा जि ग्याप जूगुलिं चाहिँ, I don't know, छु चाहिँ नि डिमान्ड छु? छेँ अंक न्यू रोडय् च्वंपिनिगु छेँ च्वंपिनिगु चाहिँ नि इमित पार्किङ यायेगु थाय् चाहिँ नि रोडय् माःगु धइथें ला कि, पार्किङ चाहिँ नि अलग्गै चाहिँ नि अन्डरग्राउन्ड पार्किङ थें याये माःगु धइथें ला कि, गुपति छगू व जुल मखु ला। जिं मथू छु धाःसा नि, न्यू रोड चाहिँ न्हापा थें याये माः धइगु खःसा चाहिँ नि, you know, every year we come, new रोडय् चाहिँ छिं चाहिँ धयादिल, बालेन शाहं याःम्ह जिमिके न्यनेमाः, छिं न्हापांनिसें छु स्वयादिया ले अन च्वंपिन्सं? न्यू रोडय् चाहिँ अन वयेबलय्, खिचापुखुली वयेबलय्, अन वयेबलय् चाहिँ थया थाकु दुहां वनेत। जिं चाहिँ अन्डरग्राउन्डय् पार्क याना 10 minutes, 15 minutes I have to walk to get to the place where I want to go. मखु ला, अय्जूगुलिं जिं छु मथू धाःसा छिं न्हापांनिसें चाहिँ थ्व छाय् बिचाः यानामदीगु खः। आः चाहिँ पार्किङ मन्त धकाः छिकपिन्त चाहिँ पसलय्, पसः च्वंपिन्सं चाहिँ दुःख बिल धकाः धाल। व ला खइ हे मखु, छाय् धाःसा पार्किङ, अन न्याः वइपिं मनूतय्सं, गाडी दुपिं मनूतय्सं पार्किङ यायेत ध्यबा तये मफइ ला? व ला इमि, व ला खइ हे मखु, छाय् धाःसा व सपकिपरतय्सं धयाच्वंगु जिं स्वयेबलय् व पार्किङ मदयाः चाहिँ मवः धइगु चाहिँ जिगु बिचारय् भतिचा डिफिकल्ट टु अन्डरस्ट्यान्ड। उकिं जिगु निगू हे क्वेश्चन दु आः, छिगु डिमान्ड चाहिँ छु ले सा? बालेन शाहं चाहिँ कम से कम न्हापा हे न्यू रोड व खिचापुखुली आः यायेबलय् चाहिँ जिं खनागु जक आः ला मवना नि, तर थुके स्वयेबलय् चाहिँ एकदमै नाइस मखु ला। तर अन न्यासि वंबलय् चाहिँ छितः यल कि मयल आः त? न्हापा 50 निगू यः ला कि आः 50 निगू यः, व चाहिँ छिं कम्पेयर याये माल। तर अय् धकाः चाहिँ वं याये मज्यू, थथे मज्यू खः का, याये माल का, बालेन शाहं मयाः खः का। तर वइत चाहिँ नि, याःयात चाहिँ नि, ज्यूयात चाहिँ नि छिकपिन्सं ज्यू नं धाये माल। तर आः पार्किङ मिले मजू, मरु धइगु जूसा, व छेँय् च्वंपिन्त चाहिँ पार्किङ यायेगु चाहिँ अफ ट्राफिक दु नि, अफ पिकय् चाहिँ नि, अन तये ज्यू, मोटर चाहिँ नि फुटपाथय् नं तये ज्यू, मखु ला। ट्राफिक टाइमय् फ्रम 8 टु 6 PM अथे यानाः चाहिँ तये मज्यू, पार्क याये मज्यू धकाः धयाबिल धायेबलय् चाहिँ नि, अले लिपा पार्क या, that's no problem. थ्व चाहिँ नि मनूत आंग नेवाः, झी नेवाःतय् छु धाःसा नि ध्यबा नं पुले मयः पार्किङ यायेत। तर कार नं दये यः, अथे ला मिले मजू नि। You can't have चिचिना पापा म्वाः नि। You can't have चिचिना पापा। न्यू क्वेसन। थ्व दु नि, जिं न्हाचः जिं थ्व टर्म्सया खँ ल्हानागु छिं अले न्यना मदिल थें च्वं का। न्या लायेबलय् दु नि, न्या लायेबलय् माझिं न्या लायेगु चाहिँ रोजीरोटी लागि जुइ, मखु ला? उया चाहिँ ग्वःम्ह न्या लात, उलि वया प्वाः जाइ का। तर छम्ह मिलियनियरं डुंगाय् च्वनाः चाहिँ समुद्र सिथय् च्वनाः न्या लात धाःसा व वया शौक जुइ का। न्या ग्वःम्ह लात उइत मतलब मरु। न्या लायेबलय् न्या फटफट पुल धाःसा उइत आनन्द वइ का। थ्व हे टर्म्स हे खः। न्यूरोडय् चाःहिउपिं मनूत, मखु ला? न्यूरोडय् चाःहिउपिं मनूतय्त ला याउँक न्या स्वये दत, धक्कम धक्का नं मजुल। न्यूरोड चाहिँ बांबांलाःगु चिज स्वये खन। He will be happy, very happy, मखु ला? तर जिमिगु पति क्वेसन दइ। यदि जिमां बिरामी दुगु टाइमय् काचाक्क म्हिगः थें चाहिँ थाय् थासय् मखु, सीमित थासय् व्यवस्थित रूपं तयातःगु गाडी तये मन्त धाःसा जिमि छाति स्याःम्ह, प्वाः स्याःम्ह मनूत जिं 101 एम्बुलेन्स सःतेगु ला कि थःगु गाडी दुसा यंके ज्यू धइगु एक्सपेक्टेसन जुइ नि। थ्व सामाजिक जीवन एम्बुलेन्स धिबे वयेत। नेपाली एम्बुलेन्स नं अय् व्यवस्था खः। अय्जूगु कारणं छिं आः नं चाहिँ छगू तथ्यांक कयादिल धाःसा नेपालय् यक्व बिरामीत एम्बुलेन्सय् सिबें नं थःगु सवारी साधनय् हस्पिटलय् थ्यनी धइगु दु का ला। आः छि पिने विदेशय् च्वंगु नि थ्व खँ मसिल जुइ ला। नेक्स्ट खँ, छि थःगु सुविधा मदयाः छि विदेशय् झाःगु जुइ नि, मखु ला। छता खँ नेक्स्ट खँ छु धाःसा छगू जनप्रतिनिधि छगू अधिकार दइ, मेयरया थःगु अधिकार दइ, भूमिका दइ, ज्यू थःगु अधिकार दइ, भूमिका दइ। व धइगु छु धाःसा न्यूरोडय् छु याये धया, न्यूरोडय् छु माः धया चाहिँ संविधानं त, कानुनं त चाहिँ द छुं छुं अधिकार त भूमिका बियातःगु दु। न्यूरोडय् जनतां छु धाइ जिं व यायेगु खः। स्टेक होल्डर त बटम टु टप खः नि। डेभलपमेन्ट स्टडी ला छु धाइ धाःसा छुं नं चाहिँ प्रोग्राम, प्रोजेक्ट चाहिँ फर्मुलेसन छेँ कयाः चाहिँ इम्प्लिमेन्टेसन तक व कन्क्लुजनय् मथ्यंतले चाहिँ स्टेक होल्डरतय् रोल ला माः छिं न्हाचः धयादीगु एकदम बांलाःगु खँ खः। अन चाहिँ 6 टु 8 PM तक तयेगु खः ला। थ्व तक झीसं ला चाहिँ अध्ययन याये माल। म्हिगः 5 वर्ष तक ब्यूगु चिजय् ब्यू तःधंगु ब्यू मते। मेयर विद्यासुन्दर नाप यक्व चिजय् भनाभन जुल, रेटया सवालय् जिं थ्व थासय् बी मज्यू, वं जबरजस्ती बिल। आः नं व हे चिज मेगु एडिसनय् वल। पात्र फरक जुल, व हे एडिसनय् वल। म्हिगः व तयेकूबलय् जिं विरोध याना, थौं लिकाःबलय् विरोध यायेमाल धइगु छु धाःसा स्टेक होल्डरतय् रोल मन्त, स्टेक होल्डरतय् पार्टिसिपेसन मन्त। न्यूरोडय् छु याये ज्यू मज्यू धया, थौंकन्हय् च्वंम्ह मनू नं बांलाक सी कि न्यूरोडय् च्वंम्हस्यां सी? व न्हिं न्हिं थन डे टु डे चाहिँ थन च्वंम्ह मनू नं उइके नं छकः, उइनं चाहिँ डिमान्ड त छु खः, उइनं छगू फिलिङ्स त छु खः, उइनं चाहिँ अथे याःगु खःसा सायद अझ ह्यान्डसम चाहिँ इम्प्लिमेन्टेसन जुइ जुइ नि। थौं किङ्सवेलय् चाहिँ, किङ्सवे धइगु चाहिँ जस्ट मार्केट जक। अन चाहिँ छु मरु धाःसा सामाजिक जीवन मरु। अन सुं बिरामीत जुइ नं मखु, द्यनाच्वंपिं नं मरु। तर न्यूरोडया नाप नाप च्वंगु थ्व खिचा पोखरी, पाको, धर्मपथ, झ्वःछेँ, वंघः धइसा आः अन अझ मनू दनि, मतदाता दनि, स्थानीय मनूत दनि। इमि काचाक्क अथे जुल धाःसा छिं छिं थाय् यदि झीसं चाहिँ थौं महानगरं सशुल्क पार्किङ याःबलय् चाहिँ 800 वटा चाहिँ है, 1000 तक चाहिँ म्याक्सिमम 1000 वटा तक मोटरसाइकल स्पेस, 80 निसें 100 चाहिँ फोर भेहिकल सेफ्टी चाहिँ, फोर will vehicle safety space खः। गन, गन हो? व चाहिँ पाको, धर्मपथ, खिचापोखरी, इन्द्रचोक यानाः का। अले छुं छुं थाय् चाहिँ प्यू खः। थुलि स्पेसय् चाहिँ म्हिगः याःगु टाइमय् पति व प्र्याक्टिस याःगु पति, लर्निङ्स छु, फाइन्डिङ्स छु, उगु पति चाहिँ एसेसमेन्ट त जुइमाल नि। अले म्हिगः विद्यासुन्दरं नै व छुं हे मूल्यांकन मरु, मला, न निड एसेसमेन्ट दु। हठात वं चाहिँ छगू चाहिँ सामूहिक छलफल नं मरु, याकःचां यात। थौं नं थ्व झीगु समाज थें यानाः चाहिँ विकास जुइ ला? थ्व मानव थें यानाः दय्‌के फइ ला झीसं? छगू टुगेदरनेस, छगू कलेक्टिभली दक्वसिबें चाहिँ आइडियाज चाहिँ कयाः चाहिँ झीसं छुं भचा चाहिँ होमवर्क याःगु खःसा सायद थ्व मानव अझ बांलाइ जुइ। मेयर बाली नि। ओके, छु डिमान्ड छु ले sir? I just want to know. Demand दु, निःशुल्क। That is wrong. Okay, निःशुल्क मज्यू का, मज्यू का। थ्व छि मेथाय् च्वंच्वंगुलिं रङ जुल, काठमाडौं हकय् थ्व निःशुल्क जुइमाः। छाय्‌धाःसा छि, जिं छम्ह कार ओनरं कार न्यायेबलय् अलरेडी 300% चाहिँ ट्याक्स पुले धुंकी का। छिं व पुलेमाः जुइ विदेशय्। मखु ला? छाय् म्वाः का? 300% छु पुलेमाः? No, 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 that's, थुकी चाहिँ मखु, छिं चाहिँ थुकी स्टडी यानादिसँ, मखु ला, जिगु बिचाः आः ताःहाकः खँ जुइ। थ्व छुं नं निःशुल्क यायेगु चाहिँ नि डिपेन्डिङ अन, मखु ला, डिसेबल चाहिँ निःशुल्क याये ज्यू। तर यदि चाहिँ नि मनूत सपिङ याइपिं, छेँय् च्वंपिं मनूत चाहिँ नि 8 टु 6 चाहिँ नि you cannot park, and after that you have to, छिमि चाहिँ थःथः जूसा रेजिडेन्स पार्क दइमाः, पार्किङ पर्मिट दइमाः, व पर्मिट दुसा चाहिँ नि इमिसं पुलेमाः, मेमेपिं वइपिं मनूत चाहिँ नि ध्यबा कायेमाः। व ध्यबा मकाय्‌कं झी नेपाः स्यनाच्वं हे अथे। छाय्‌धाःसा ध्यबा बिया मखु मनूतय्‌सं, ध्यबा ब्यूसां नं पार्किङ गन गन वनीगु। थ्व चाहिँ नि छिकपिन्सं बांलाक स्टडी यानादिसँ, जिगु बिचारय् का। थ्व स्टडी जुइ फु मला। सशुल्क व निःशुल्क चाहिँ छलफलया विषय जुइ फु मला। जिं छितः छाय् धायेत्यंगु धाःसा काठमाडौं महानगरपालिकाया आःया बजेट मला 26 अरब दु, उखुन्हु चाहिँ जम्मा चाहिँ 32% खर्च जुल का। अय्‌जूगु कारणं जब खर्च यायेगु क्षमता मरुसा आम्दानी याये नं जरुरत मरु थें तना जिं चाहिँ आः थुलि पार्किङ थें ज्याःगु विषयलय्, थ्व संवेदनशील विषयलय् चाहिँ सशुल्क याये माला धइगु खँ खः मला। मेगु खँ धइगु चाहिँ आः व अध्ययन यानाः थुइत चाहिँ गन यायेगु, गथे यायेगु धइगु चाहिँ झीसं लिपा चाहिँ छलफल यानाः तुं यायेमाः धइगु विषय खः। अय्‌जूगु कारणं चाहिँ दकलय् न्हापां स्टेकहोल्डरतय्‌गु एब्सेन्स जुइगु डिसिजन त व चाहिँ रङ प्र्याक्टिस हे खः, मखु ला। छाय्‌धाःसा वय्‌कःपिनिगु रोलयात झीसं सम्मान यायेमाः, मखु ला। म्हिगः नं, म्हिगः झीसं मसः, राजां छु धाल, हुकुमी शासन, मखु ला। फलानाम्हेसित झुन्डे या धाःसा झुन्डे जुल का। वं याःगु अपराधयात, वं याःगु पति दण्ड विधान मदयाः म्हिगः यानाः झी भोगे याना वया, म्हिगः बाज्यापिं पालय्। थौं नं चाहिँ छु धाःसा छम्ह मनुखं ढ्याक्क धाःसा निर्णय जुइ मखु। उकी चाहिँ प्रोसिड्युर त दइ, व प्रोसिड्युर झीसं फलो याये माल, गाइडलाइन त दइ, उइत चाहिँ रेस्पेक्ट याये माल। व थक खनसाथ डिसिजन न्यंकेगु, अले व तरिका, उलि हथाय् चाये म्वाःनि। झीके 5 वर्ष अनुभव दु, सशुल्क पार्किङ यायेबलय् छु जुल धइगु। अले व नाप नाप 1 वर्ष उखुन्हु पार्किङ हटे यायेबलय् छु जुल धइगु बजारया अनुभव नं दनि। किङ्स वेलय् थौं 40% मार्केट चाहिँ डाउन जुल। गुलि पसः दनाः वने धुंकल, बागबजारय् अथे जुल। धायेबलय् चाहिँ थन च्वंपिं कस्टमरतय्‌गु चाहिँ व अथे बिहेभियर त, मखु ला। अय् नं झीसं थुइके माल। झीसं चाहिँ आः दक्व चिज चाहिँ पिने लागू जुइ फइ मखु। झीसं पिने बांलाःगु चिज त एसिमिलेट यायेमाः थथे थासय् दु। मखु ला, आत्मसात यानाः झी ग्लोबलाइजेसन खः। मेपिन्सं चाहिँ छु यात झीसं नं बांलाःगु चिज चाहिँ व आत्मसात यानाः वनेगु व छगू ग्लोबल ट्रेन्ड जुया जुल। तर छुं छुं चाहिँ लोकल क्यारेक्टर नं दइच्वनी, मखु ला। अन झीसं चाहिँ अरबय् चाहिँ बुर्का तल या झीथाय् च्वंपिन्सं बुर्का ला मतः, मखु ला। युरोपय् टाइ सिल ला झीथाय् च्वंपिन्सं टाइ ला मस्यू, झीथाय् चाहिँ विभिन्न तर्क त दये फु, मखु ला। अय्‌जूगु कारणं चाहिँ गन चाकु साइ, गन चाहिँ माकु साइ जुइ, गन पाउँ साइ जुइ, थ्व दक्व विषय थथे क्यारेक्टर दइ, टेस्ट दइच्वनी, मखु ला। काठमाडौंयात काठमाडौं थें दय्‌केगु खःसा जिगु बिचारं यदि असनय् चाहिँ भचा भचा चाकु बास मवल धाःसा, हामु बास मवल धाःसा, घ्यः बास मवल धाःसा, व खमु कुइमु ज्यापु थक धक्का मनकल, थुकी धक्कम धक्कम मजुल धाःसा व असं हे मखुत नि। असंयात व्यवस्थित यायेत मेगु नं यक्व प्र्याक्टिस दये फु, मखु ला। झीसं व यायां वने, तर थनयापिं लोकल क्यारेक्टरयात उइत नं रेस्पेक्ट यायां चाहिँ विकास जुइमाः, मखु ला। काठमाडौं काठमाडौं थें दय्‌केगु, not as a New York, New York, मखु ला। व टोकियो थें दय्‌केगु मखु, दिल्ली थें दय्‌केगु मखु छु। अय्‌जूगु कारणं थनयापिं स्थानीय भूगोल, थनया स्थानीय भौगोलिक विशेषता, चरित्रयात सम्मान यायां झीसं विकास यायेगु खः, मखु ला। तर थ्व हठात चाहिँ निर्णय लादे यानाः प्रहरी पहरा तयाः, मखु ला, व कार्यक्रम लागू यायेगु चाहिँ असफल व अलोकप्रिय जुइगु ज्या खः, मखु ला। यदि चाहिँ न्यूरोटिपिं जनता उलि लाता जुइ ला, उलि मूर्ख जुइ ला, फाइदा जुइगु खँ ल्हात, मेयरं फाइदा जुइगु खँ ल्हात, न्यूरोटिपिं जनता अस्वीकार यानाच्वंगु धइगु, that is wrong. अथे मखु। जिमिसं नं स्यू, फाइदा बेफाइदा छु खः धयाः, न्यूरोटिया च्वंपिं जनता त उलि अशिक्षित, उलि असक्षम, उलि मूर्ख ला पक्का हे मखु, मखु ला। हस्, आः जिं चाहिँ नारायणजीत छगू न्ह्यसः तयेत इनाप यानाच्वना जिं। अल the best छित नि सा। That's very good. आः जिं नारायणजीत छगू न्ह्यसः तयेत इनाप यानाच्वना। योपाजीत नं थःगु न्ह्यसः तयेत, नारायणजी नं अन हे नं, योपाजीत चाहिँ थःगु न्ह्यसः तयेत जिं इनाप यानाच्वना। योपा श्रेष्ठज्यू। वय्कलं नं थःगु, अथे विष्णुजी नं थःगु न्ह्यसः तयेत इनाप यानाच्वना, विष्णुजी। ज्यू, न्ह्यसः ला मखु। हजुर, ज्वजलपा। योपाजी आसे छिगु पाः आसे, आः जिं मेम्हेसित छकः पाः बी नं, जिं छिगु पाः आसे भचा आसे। विष्णुजीत दंनिसें। ओके। जि अप टु सम एक्सटेन्ट जि चिनकाजी नाप नाप दु। व नाप नाप जु कारोबार याइ खः। वय्कः 22 वटा, जि 23 वटा इमिगु स्थानीय बासिन्दा जुल। अले फर्स्ट अफ अल, आः थौंकन्हय् गुलि ह्युमन राइट्स उगु धारा दु खः, नेपाल सरकारं ऱ्याटिफिकेसन यानातःगु दुने चाहिँ झीसं गुलि नं दु खः। पहिला फर्स्टली, इन्डिभिजुअल इन्डिजिनस राइट्स दु खँ वइ। व गुलि आःयागु कन्टेक्स्ट खँ ल्हायेगु धकाः धइगु न्हाचः चिनकाजीं नं धयागु हिसाबं बालेनजीं थ्व रिलेपिं गुलि नं वडाध्यक्ष नाप सल्लाह यानाः थ्व वःगु खः मखु। व छगू धर्ती गर्भयागु खँ। अले मेगु धकाः धइगु थ्व गु नो पार्किङ खँ वल। अले उकियागु अल्टिमेट इफेक्ट सुनां भोगे याइ ले धकाः धाःसा, फर the time being थन येँ वयाच्वंपिन्सं भोगे याइगु खः ला कि, अथवा फर the life time थन येँ च्वनीपिन्सं भोगे याइगु खः, व नं खः। अथे धकाः धाःसा चाहिँ, आः थ्व सस्तो लोकप्रिय तरिकां खँ ल्हायेगु धकाः धाःसा ला, आः येँ थ्व न्हूदँ छकः साँझ चाःहिउ धकाः धाइपिन्त ला तसकं अःपु दु। तर उकियागु रोजगारी, बिहाइन्ड the scene economic activities मार सुथ वःगु दु धकाः धाःसा चाहिँ तसकं तःधंगु थ्व इस्यु छलफलया विषय खः। थुकी चाहिँ जिं थन थोरै ला गुलि धाये फु, तर अझ नं पासापिं धकाः धाःबलय् झी जस्तै 22, 23, 24, 25, 20, 19, अथे धकाः धाःसा झी ठमेल 16 दक्व यायेबलय् चाहिँ कलेक्टिभली थनया लागि न्यूरोड छगू बन्द यायेबलय् जस्तै न्हापा छुं थौंस्यां 5 दँ 6 दँ न्ह्यःयागु लाइफटाइम स्वयेबलय् चाहिँ सडक बन्द यायेगु धकाः धाइबलय् जिं आः छुं छुं पार्टी नां ला मगाः। थापाथली छगू व सुथय् स्वरखुँतय् छगू छ्यःबिल धकाः धाःसा व दक्व अफिस आवर चाहिँ डिस्टर्ब यायेगु धकाः क्यालकुलेसन दु, पासापिं नं दु। तर व तरिकां मगासे आः थौं रोजीरोटी तरिकां चाहिँ झी न्यूरोड लागा थीबलय् चाहिँ उकी अल्टिमेट इफेक्ट गन तक थ्यनी धकाः धाःसा झी थ्व कोर एरिया च्वंपिं पासापिन्सं चाहिँ एकदम सिरियसली दुवाला स्वयेमाः थें च्वं। ओके, सुभाय्। हस्, यक्व यक्व सुभाय् दु। वय्कलं थःगु धापू नं तयादीत यक्व यक्व सुभाय् दु। आः जिं योबाजीत चाहिँ थःगु न्ह्यसः तयादीत इनाप यानाच्वना। योबाजी। एकदम सर्ट सर्ट रहेछ नि। हजुर, हजुर, ज्वजलपा, जिगु न्ह्यसः सिया नं, जिगु चाहिँ थ्व पार्किङ व निषेधित याःबलय् चाहिँ जिगु सुरुनिसें विरोध खः। खः, जिपिं थज्याःपिं पिने च्वंपिं चाःहिउ वनेत, आइसक्रिम नः वनेत, विन्डो सपिङ यायेत, चाःहिलेत, जिमित ला सडकय् जुयेत अःपु, जिमित एकदम आनन्द। तर उकिया सरकारवालातय्त लङ टर्म इफेक्ट छु परे जुइ, झीसं व बिचाः यायेमाः छु। थौंकन्हय् टाइमय् आर्थिक पक्ष गय् यानाः सबल याये स्वयेगु लागि झीसं चाहिँ थ्व फेन्सी टाइपं पिनेलं स्वयेबलय् बांलाः थें जक स्वये। व असर चाहिँ लाइगु स्वयेमाः। उखुन्हु नं जितः नं व थ्व दरबार मार्गय् च्वंम्हय्सिनं व्यापारीं नं धाः, च्वनाच्वनेबलय् दनावनेगु कन्डिसनय् थ्यने धुंकल, अब दरबार मार्गय्। व थ्व असर चाहिँ नेवाःतय् न्यूरोडय् च्वंपिं व्यापारीतय्त जक लाइ मखु, अन न्ह्यःने च्वंपिं छेँ घरपतितय्त जक लाइ मखु, उकिया दुने दुने च्वंपिं बस्तीतय्त नं यक्व लाइ। अय्जुयाः न्हाचः छिं धयादीगु थें तुं न्याः लायेगु चाहिँ छम्ह साहु नं न्याः लायेगु, छम्ह गरिब नं न्याः लायेगु पाः थें तुं। भोको पेटले भन्छ दानावारी खाउँ, भर्या पेटले भन्छ दानापारी खाउँ धाइ थें तुं। थ्व समाधान मखु। न्यूरोडय् पार्किङ निषेध व भेहिकल निषेध यानाः थुकिया समाधान चाहिँ बांलाइ मखु, लिच्वः बांलाइ मखु। थुकिया लागि जिगु चाहिँ, जिगु नं छित समर्थन दु, न्ह्यःने झासँ। थ्व चाहिँ छि याकःचां जक विरोध यायेगु मखु। अन चाहिँ छि नेवाः फेवाःम्हस्यू समितिं जक विरोध याये मखु। अन च्वंपिं स्थानीयतय्सं नं विरोध यायेमाः। विरोधया अर्थ व मखु कि व्यवस्थित यायेमाः। व निषेधित यानाः समाधान जुइ मखु। थुकी व्यवस्थित यानाः गय् यानाः यंकेगु, टाइमिङ गय् यानाः मिले यायेगु व स्वयेमाः मखु ला। अले गय् यानाः मिले यायेगु व चाहिँ स्वयेमाः। व चाहिँ एकदमै सही खँ ल्हानादीगु खः। छि चाहिँ हतोत्साहित जुयादी मते मखु ला। नेवाःत अथें लिच्वः लाये धुंकल। बालाजुइ स्वयादिसँ, आः न्हाचः धाःथें तुं बागबजारय् स्वयादिसँ, आः लं तब्याकलय् केसय् थजु। गुलि थाय् झी लिच्वः लाये धुंकल। सुकुम्बासी, अनसिन सुकुम्बासी, अनलिस्टेड सुकुम्बासी गुलि दये धुंकल झी नेवाःत। तर गुबलें नं झी पिहां वये मफु। आः उखुन्हु नं थ्व हे झी बिज्ञान दिं नं छगू इन्टरभ्यू कयादीगु दु नि चन्द्र महर्जन नाप। थ्व थ्व कन्डिसन क्राइटेरिया तयाः झी सुकुम्बासी क्लेम याः वने ज्यू धकाः धयादीगु दु वय्कलं। तर झी गुबलें नं सुकुम्बासी जुयाः नं छखाया छेँय् छकुया कोठाय् परिवार हनाच्वनाः नं झीसं गुबलें व्यक्त याये मफु। आः थ्व टाइमय् छिं नं यदि सुंक च्वनेगु खःसा, एज अ पद दुबलय् नं सुंक च्वने फुसा, जिपिं थज्याःपिनिगु, मेपिनिगु लोकलतय्गु सः बिके जुइ मखु। अय्जूगुलिं छिं नेतृत्व यानाः ल्यूने ल्यूने चाहिँ यंकेमाः। अले थ्व चाहिँ गुलि नं वयाच्वंगु, अब उखुन्हु इन्द्र जात्राबलय् बालेन सिटीको शहरमा यस्तो व्यवस्थित जात्रा भयो। बालेन सिटी ला कि काठमाडौं सिटी हो? व पिने च्वनाः सिधै चित्त बुझे मजू। बिज्ञानजीं नं आः क्वेसन न्यनादीगु नं व हे खः। बिज्ञानजीया क्वेसन चाहिँ अझ छिगु कन्सेप्ट चाहिँ फ्री, न्यूयोर्कय् भेहिकल फ्री जुयेमाः धाइगुपट्टि टाइपं क्वेसन का। छिं चाहिँ एनालिटिकल क्वेसन न्यनेमाः छु, झीसं क्वेसन न्यनेबलय् नि। व क्वेसनं नं जितः चाहिँ चित्त बुझे मजू नि, थ्व बिज्ञानजी, माफ यानादिसँ। ठीक जू। थःगु स्वतन्त्रता अभिव्यक्ति तयेमाः ज्यू। थ्व चाहिँ न्ह्यःने झासँ, जिपिं चाहिँ ल्यूने दु, जिमिगु चाहिँ समर्थन दु। थ्व व्यवस्थित गय् यानाः यायेगुलिइ न्ह्यःने वनेमाः। तर थ्व अथें चाहिँ निश्चित चाहिँ समाधान मखु नि। अथे जितः चाहिँ फेसबुकय् छगू न्ह्यसः नं वयाच्वंगु, राजेन्द्र महर्जनं छु धाःसा न्ह्यसः वयाच्वंगु धाःसा फेसबुकय् न्यू रोड जक स्वनिगः मखु, असं, थैति, ज्याथा, थंबई, गबसय् नं 5 वर्ष बिफोर चाहिँ अन पार्किङ मदु, न्यू रोड जक स्वनिगः खः ला धकाः चाहिँ राजेन्द्र महर्जनजुं नं फेसबुकय् चाहिँ छगू न्ह्यसः नं तयादीगु दु। वय्कःया क्वेसन स्पष्ट मजूगुलिं जवाफ नं अस्पष्ट जुइ। मला, स्पष्ट क्वेसन याःसा स्पष्ट एन्सर वय्कलं छु धाइ मखु ला, मला। पर्सनली जिगु मेसेज इनबक्स अथे यानादिसँ, जिं जवाफ बी। हजुर। थुलिमछि मनूतय् समय छाय् काये, वय्कःया प्रश्न स्पष्ट मजू। हजुर। अवश्य नं ज्यू। जस्तै आः थ्व ज्याझ्वःया झी यक्व ताःहाकः जुइ धुंकल, लिपांगुलिइ चाहिँ जिं छगू छु धाये, आः छिकपिनिगु चाहिँ भावी योजना छु जुइ? आः चाहिँ जिं नकतिनि धाइ थें, गन कि आः थ्व किङ्सवेलय् जू थें, गु आः पार्किङ आःतक नं जुइ फु अवस्था मदु, बागबजार जुइ थें अवस्था। आः न्यू रोडय् जुइ कि मजुइ, न्यू रोडय् गु चाहिँ आः पार्किङ निषेध जू दु, हानं अन पार्किङ दइ कि मदइ, अन छिकपिनिगु सः अथवा धाये, न्हाचः नं योबाजीं नं धाइ, अन स्थानीय बासिन्दातय्सं थ्व न्ह्यसः तयाच्वंगु दु कि, थ्व विरोधय् सः तइ कि मतइ गय् खः? जिमिगु च्यूताः धइगु छु धाःसा जिमिगु भावी व वर्तमान निगू नं चाहिँ कार्यक्रम छु ले धायेबलय् जिमित चाहिँ पार्किङ छाय् माल धायेबलय् चाहिँ न्यू रोडय्, न्यू रोडय् जःखः सामाजिक जीवन दनि, जिपिं अन द्यने नं मानि, जिपिं अन नये नं मानि, जिपिं अन च्वने नं मानि, जिपिं बिरामी नं जुइ फु। मखु ला, अले व बिरामी जुइ अवस्थाय्, भ्वय् वनी अवस्थाय् जिपिं चाहिँ अले बागबजारय् गाडी दिका, बागबजारय् मोटरसाइकल दिका, अले तिसां तिया चाहिँ भ्वय् वनीगु, अले बिरामी जूसा चाहिँ कर्पिनिगु गाडी, थःगु गाडी चाहिँ गन गन बागबजारय् गन तया चाहिँ, अले चाहिँ व ल्याहां थ्याहां जुइपति चाहिँ आवत जावत न सुरक्षित जुइ, न चाहिँ असिं जुइ, मखु ला, नम्बर 1 हो। नम्बर 2 चाहिँ छु धाःसा चाहिँ बागबजारय् ब्यूपति भ्यू टावरय् चाहिँ पार्किङ यानाः न्यू रोडय् बजार न तिसा न्याः वइ, न मोबाइल न्याः वइ, मखु ला, न चाहिँ बैंकय् ध्यबा चाहिँ काः वइ मनू नं। न्यू रोड क्षेत्रय् नेपालया क वर्गया दक्व बैंकत दु। अय्जूगु कारणं करोडौं ट्रान्ज्याक्सन चाहिँ सुरक्षित जुइ कि मजुइ? थुकियापति ल्यूने चाहिँ आगं छु खः, उद्देश्य छु खः? अय्जूगु कारणं न्यू रोडय् सुयां नं चाहिँ यदि सुनसान थाय् स्वः वनीगु खःसा न्यू रोड झाये म्वाःसा वय्कःपिं। वय्कःपिन्त ला चाहिँ अन चाहिँ झमेलय् चाहिँ झम्सिखेलय् स्वागत यानाच्वंगु दइ, सितापाय्‌लय् स्वागत यानाच्वंगु दइ, हुगुने स्विजरल्यान्ड पार्क धाःसा स्वागत यानाच्वंगु दइ। न्यू रोड धइगु छगू बजार खः। बरु उइत गय् यानाः व्यवस्थित यायेगु पक्षय् झी सल्लाह याये नु, विज्ञतय् सल्लाह काये नु, स्थानीय जनतायापति अनुभवतय् चाहिँ ज्या काये नु। स्थानीय जनताया अनुभव व विज्ञतय्‌पति परामर्श आधारय् छलफल यानाः गय् यानाः व्यवस्थित याये धइगु छगू झीगु अथें खः का। थ्व हठात चाहिँ एकलौटी निरंकुश ढंगं गु निर्णय उयु प्रति जिमिगु असहमति खः, उइत जिमिसं मुर्दाबाद धयाच्वनागु खः। थन च्वंपिं जनतात युपति भावनायात सम्मान मयाःगु खँय् जिमिसं मुर्दाबाद धयागु खः, जिमिगु असहमति क्यनागु खः। जिमिके ज्या नं मवः ला। न्यू रोडय् छु यायेगु मयायेगु धयाः जिमिके ज्या हे मनिसे। अथे चिनकाजीत भोट ब्यूपिं, जिमि वडा सदस्यत भोट ब्यूपिं मनूत चाहिँ छु लाचा ला? अब नेवालय् लाइन च्वनाः चाहिँ भोट ब्यूगु चाहिँ सितिं वन ला? धाःसा थ्व विषयत जिमिसं मेगु छुं नाप तुलना याये तुं मखु। जिमिगु आत्मसम्मान, जिमिगु अधिकारयात चाहिँ गु ढंगं चाहिँ कुठाराघात जूगु दु, गु ढंगं चाहिँ अपमान जूगु दु, उइ विरुद्ध सः खः थ्व। जिमित अपमान जूबलय् ताल थाइपिं जनता दु ला थन? नेवाः अभियन्ता धाःपिं। आः न्यू रोडय् वयेबलय् च्या न्ह्याइपिं च्वं, ए बाबा, जिमिगु नुगः खुइच्वंगु दु। जिमिगु पट्ठाय् लाखम्ह प्यंकाच्वंगु दु, अले इपिं न्हिलीपिं। न्यू रोडय् सः न्यने मयःपिं, न्यू रोडय् चाःहिउगु वइपिं मनूतय् लागि चाहिँ जिपिं अथे चाहिँ ज्या लायेमाः। कन्हय् जिमिगु थन बजार स्यने धाल धाःसा, अन चाहिँ पसः स्वकू कयाः बांलाक नयाच्वंपिं व परिवार छु जुइ? जिमिगु च्यूताः व खः। न्यू रोडय् दक्वं छेँ दुपिं, व छर्वः चाहिँ छेँ दुपिं, उइ ल्यूने च्वंपिं, उइ नं ल्यूने च्वंपिं मनूतय् छु यानाः नइ? इमिगु आर्थिक जीवनया चिन्ता कायेमाः। थौं न्यू रोडय् गाडी मदुगु कारणं हरनया सः न्यनेमाल, वय्कःपिं न्हाय्पं याउँसे च्वन जुइ। थौं न्यू रोडय् चाहिँ गाडी नं मवंगु कारणं वय्कःपिं अःपुल जुइ। उकिया अर्थ सुनां द्यंगु लाये फइ? सुयां नं चाहिँ जिगु छेँया ऋण गय् यानाः पुले याये चाहिँ चिन्ता कयाः चाहिँ न्ह्यः मवःसा उकिया उपचार क्षतिपूर्ति सुनां बी? थ्व वाहियात चाहिँ थ्व शौकिन मनोरञ्जनया खँ ल्हानाः चाहिँ न्यू रोडया जनता चाहिँ थ्व ढंगं अपमान जूगु अवस्था तल थाय्। थ्व चाहिँ न्यायसंगत मखु। थौं छगू नेतृत्वं मेयर बालें नं न्यू रोडया जनतायात, न्यू रोडया भावनायात चाहिँ अपमान याःगु दु, आत्मसम्मानय् घाः लाकूगु दु, उइ विरुद्ध सः थुइच्वंगु खः थ्व। जिमि अथे सडकय् क्वहां वइगु खः। अले मेगु क्वहां मवः ला, सडकय् छकः जक क्वहां लिपा क्वहां वःम्ह नं थौंकन्हय् नं। मखु, मखु। डे बाइ डे थ्व बढे जुयाच्वंगु दु, मखु ला। थ्व चाहिँ बुलुं मिच्यानाच्वंगु खः। थ्व जिमिगु तयारी खः, तयारी अवस्थाय् धइगु ला थुलि जुया जुइ, मखु ला। थ्व जिमि नाप गोलबन्द जुयाच्वंपिं यक्व पासापिं दु, यक्व चाहिँ खलः पुचः दु। थौं 22 वडाय् छगू हे खलः पुचः चाहिँ थुइ विपक्षय् मदु। सिंगु चाहिँ 22 वडाय्‌पिं 23 वटा संस्था, जाति, राजनीतिक, सामाजिक दक्व संस्था, क्लबत दक्वं छथाय् च्वनाच्वंगु अवस्था। जि 23पिं जनता जिमि नाप आबद्ध, 27पिं असंयापिं जनता जिमि नाप आबद्ध। थ्व अवस्था 23पिं असंयापिं न्यू रोडयापिं जनता उलि लाभ, थ्वयात फाइदा जुइ, मेयरं थ्वयात फाइदा जुइ चिजय् जिपिं अस्वीकार यानाच्वनीपिं मनूत चाहिँ मूर्ख खः। अले थ्व चिजय् चाहिँ ताल थाइपिं जनता चाहिँ प्रति जिमिसं छु बिचाः याये ले सा? जिमित घाः लाःगु टाइमय् ताल थाइपिं। अय्‌जूगु कारणं थ्व प्रति चाहिँ सुनानं चाहिँ थ्व हटायेबलय् छम्ह निम्ह स्थानीय मनूतय्‌सं नं ठीक दु धाःपिं मनूत मदु मखु। तर वय्‌कःपिन्त नं म्हिगः पार्किङ जूगु टाइमय् वय्‌कःपिन्त छगू पीडा दु। पार्किङ व्यवस्थापन याःपिं निजी संस्था वय्‌कःपिन्त दुर्व्यवहार याःपिं तं म्हिगः पार्किङया अव्यवस्थाया कारणं वय्‌कःपिन्सं चाहिँ थौं जिमिसं जिमिगु आन्दोलनं चाहिँ विरोध यानाच्वंपिं छम्ह निम्ह व्यक्ति रूपं मनूतय्‌गु अभिव्यक्ति जिमिसं न्यना। वय्‌कःपिं भावनायात जिमिसं सम्मान यासें जिमिसं फ्री अले स्थानीय जनताया भूमिका सहितया व्यवस्थापन सीमित व उपयुक्त थासय् याये धइगु व जिमिगु तयारी खः। व प्रति छिकपिनिगु मिडियापाखें नं ग्वाहालि दइ धइगु जिमिसं आशा यानागु दु। जिमिगु सः, जिमिगु थ्व नुगः खँयात चाहिँ छिकपिनिगु सञ्चार माध्यमपाखें प्वंकेगु मौका बीदिल, वयात ससम्मान यक्व यक्व चाहिँ कृतज्ञता ज्ञापन यानाच्वना। थ्व नाप नाप थौं चिनकाजी याकः झालाच्वना वा बाबुकाजी याकः झालाच्वना सभा, थ्व समग्र थ्व पीडित मनूतय्‌गु सः खः। छाय्‌धाःसा नेतृत्वं थःगु निर्णय न्यंकेबलय् सरोकारवालातय् नाप सल्लाह यायेमाःगु थ्व मयाःगु, थ्व एब्सेन्स विरुद्ध चाहिँ सः खः। मखु ला, छुं नं कार्यक्रमत चाहिँ जबरजस्ती लादे याये मज्यू, विकास कार्यक्रमत चाहिँ लादे याये मज्यू धइगु खँ खः। विकास कार्यक्रमत धइगु चाहिँ व कार्यक्रम सुरु जुइबलय् मनूतय्‌सं ताल थायेमाः, स्वांमा क्वखाय्‌कामाः धइगु, पुष्प वर्षा जुइमाः धइगु जिमिगु कामना खः। थज्याःगु विरोध मुर्दाबाद धायेमाःक चाहिँ छुं नं कार्यक्रम सफल जुइ मखु। थुकिं अलोप्रियता जक हइ, द्वन्द्व जक हइ। अय्‌जूगु कारणं मेयर बालेन सचेत याये चाहे दु, मखु ला। थुलि धासें थन अथे जिं मेगु न्ह्यसः वःगु ल्हाः ल्ह्वनादीगु, वय्‌कःपिनि न्ह्यसः कायेगु कि अफ एयरय् खँ ल्हायेगु खः? धैसा, धैसा, वय्‌कःपिनि छु न्ह्यसः? देव महर्जन ज्यू दु, वय्‌कः अमेरिकाय् च्वनादी, वय्‌कः न्ह्यसः छगू नं झीत वःगु। देव महर्जन ज्यू, क्यामेरा व माइक अन यानाः चाहिँ थःगु न्ह्यसः तयादीत इनाप यानाच्वना। Thank you, बिजेनजी। ज्वजलपा दक्वसितं। छिजंया थ्व, चिनकाजी, जि ज्वजलपा। ज्वजलपा। हजुर, छि चाहिँ थ्व विषयलय् दक्व धयादियो चित्त बुझे जुल मला। छिं दक्वं सिनं स्यू मला, लोकल पिपल कम्स फर्स्ट। अय्‌जूगु कारणं चाहिँ जिं छु विचारय् चाहिँ आः what is the solution ले थुकिया विषयलय् चाहिँ थ्व जोस जाँगरय् जक मखुसे छगू हिसाबं चाहिँ लोकल कम्युनिटी पार्टिसिपेटरी रोल दयेमाल। इमिगुपट्टि रोलयात चाहिँ सम्मान यायेमाल। प्लस चाहिँ स्टेकहोल्डरतय्‌गुपट्टि रोलयात चाहिँ इग्नोर यानाः इमिगु एब्सेन्सय् छुं नं कार्यक्रम याये धइगु थौंकन्हय्‌पट्टि प्र्याक्टिस नं मखु। अय्‌जूगु कारणं चाहिँ छु धाःसा म्हिगः जूबलय् नं व रङ खः। छाय्‌धाःसा लोकल कम्युनिटीपट्टि फिलिङ्सत, लोकल कम्युनिटीपट्टि निड्सयात रेस्पेक्ट मजू। आः नं व हे प्र्याक्टिस जुल, थ्व रङ प्र्याक्टिसयात करेक्सन जुइमाः धइगु जिमिगु माग खः। उपयुक्त थासय्, सीमित थासय्, मखु ला, आः स्थानीय जनतां चाहिँ निर्णय याःगु चिजय् चाहिँ सहकार्य यानाः वनेत चाहिँ नेतृत्व तयार जुइमाल, संस्था तयार जुइमाल धइगु जिमिगुपट्टि चाहिँ माग खः। आः चाहिँ लादय् याःगुपट्टि छुं नं विकासयात चाहिँ जिमिसं चाहिँ विरोध याःगु जुइ। लादय् यानाः चाहिँ समस्या समाधान जुइ मखु। समन्वय, सहकार्य, मखु ला, सद्भावपूर्ण चाहिँ व्यवहारं जक चाहिँ छम्हेस्यां मेम्हेस्यां सम्मान यानाः चाहिँ सम्मानजनक भूमिका चाहिँ बिल धाःसा जक छगू आः थ्व संवादं जक समस्या समाधान जुइ। व प्रहरी पहरा तयाः, लाठी चार्ज यानाः, बन्दुक टेस्ट यानाः चाहिँ झीत न्ह्याक्व हे स्वादिष्ट चिज नकूसां नं मनूतय्‌सं थुथु हे याना स्वइसं। अय्‌जूगु कारणं थ्व विकासया क्षेत्रय् अझ विकसित देशय् च्वंपिं मनू, मखु ला, स्टेकहोल्डरतय्‌गुपट्टि फिलिङ्सयात चाहिँ सम्मान मयासें याःगुपट्टि कार्यक्रम चाहिँ सफल जुइ नं मखु। अय्‌जूगु कारणं जिमिगुपट्टि विषय धइगु छु धाःसा न्हूदँयागुपट्टि विषयलय् न्हूदँया जनतां छु माग यात व मथुइक लादय् यानादी मते धइगु जिमिगु माग खः। व इनाप गुम्हेस्यां नं थुइकी धइगु चाहिँ आशा भलसा नं जिं कयाच्वनागु जुल। देव महर्जनजुयात यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। थौंया पाहां भाजु, वडा अध्यक्ष, 22 वडा वडा अध्यक्ष चिनिकाजी महर्जनजुयात यक्व यक्व सुभाय् देछाना। वय्‌कलं धयादी थें थनिगु स्थानीय बजार, स्थानीय बजार, स्थानीय मनूतय्‌गु ल्हातय् दयेमाः। थ्व बजारयात झीसं पनेगु, थ्व बजारयात चाहिँ चिकीगु कथंया चाहिँ गुगु कथंया येँ महानगरपालिकां निर्णय याःगु दु, व निर्णययात ससम्मान लित कायेमाः धइगु गुगु धापू वय्‌कलं तयादीगु दु, व धापू पाय्‌छि जू मजूगु छिकपिनिगु नुगः खँ गथे दु, कमेन्ट बक्सय् कमेन्ट तयादिसँ धइगु इनाप यासें थौंया ज्याझ्वःसं जि विज्ञान तुलाधर नं बाया वनेगु उजं फ्वनाच्वना। लिसें चिनिकाजी महर्जनजुयात यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। वय्‌कलं थौंगु न्हूदँया वयाच्वंगु विषयवस्तुयात कयाः थःगु नुगः खँ प्वंकादिल। वय्‌कःयात यक्व यक्व सुभाय् देछासें थौंया थ्व ज्याझ्वः थन हे क्वचाःगु जिं घोषणा यासें थौंया ज्याझ्वःसं बाया। सुभाय्, जय मांभाय्।